بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم. ویری گڈ مارننگ. کیا آयो دوستو؟ ٹھیک آयो؟ مزے میں خیریت تا؟ صبح بخیر. صبح جو سلام قبول پوے, نیاز قبول پوے. ان دعا سان ته رب پاک اجو کو ڏींहुं ॾाढो ज़बरदस्त करे, शानदार करे, बहितरीन करे, जेके दिलि जूं मुरादियूं आहिनि से पूरियूं करे. अॼु ॾाढी ज़बरदस्त मौसम आहे, ॾाढी सुठी ख़ुशगवार मौसम आहे, थधि आहे, फील करे सघूं था. पर उन सां गॾोगॾु ईअं बि आहे त थोरो एहतियात ज़रूरी आहे. सो अॼोके ॾींहं जे लाइ असां जूं सभिनी जे लाइ इहा दुआऊं त रब पाक बाच करे, करम करे, रहम करे ऐं अलाह करे त असांजो कम सवला थियनि, सिधा थियनि. ऐं बिल्कुलु ठीकु ठाकु आहियां, शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन. उमेद रखां थो तव्हां ठीकु ठाकु हूंदो, ख़ैरियत सां हूंदो, पंहिंजे बचड़नि सां, पंहिंजे प्यारनि सां, पंहिंजे दोस्तनि सां, अहबाबनि सां, अज़ीज़नि सां, क़ारिबनि सां, हर वक़्तु ख़ुशि हुजो. असांजी इहा सुबुह सुबुह जो दुआ सभिनी जे लाइ. ऐं थी सघे त तव्हां ई असांजी गॾियल दुआ जे करे कंहिंखे शिफ़ा मिली पए, कंहिंजे लाइ आसानी थिए, को बची पवे, कंहिंजे लाइ ॿाझ थिए ऐं को घणनि मसइलनि मसाइलनि खां बची पए. सो इहा तव्हांजी ऐं असांजी गॾियल दुआ आहे त रब पाक सभिनी ते करम करे. आमीन सुम आमीन. अस्सलाम वालेकुम लाजो भाई, कैसे हैं आप? वालेकुम अस्सलाम. बिल्कुल ठीक ठाक हैं. आवाज़ कम आ रही है आपकी, वैसे सुबह सुबह आवाज़ थोड़ा सा होना चाहिए कि यार कोई है बंदा. जनाब मेरा ख्याल है कि आवाज़ आप तक पहुंच रही है. नहीं वो मज़ा नहीं है वो. अच्छा जी, मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ. आपकी दुआओं से खुदा का शुक्र है कि मैं बिल्कुल सही. पक्की बात है. बिल्कुल बिल्कुल. क्या बात है लाजू भाई, आज थोड़ा फॉर्म सही है ना? ठीक है. आपका फॉर्म सही होना चाहिए क्योंकि आपके फॉर्म से, आपके वाइब्स से मेरे वाइब्स जुड़े हुए हैं. बिल्कुल. आपकी पॉजिटिविटी से मेरी पॉजिटिविटी जुड़ी हुई है. बिल्कुल. जी दोस्तों, चवंदा आहिनि त जिथे रहिजे उते ओड़ा माण्हू, ओड़ो माहौल सिलेक्ट कजे जेको पंहिंजे लाइ ख़ुशगवार हुजे, सुठो हुजे, जिते पाण खे सुठो लॻे. मोहबतूं छा हूंदियूं आहिनि? माफ़ु कजो. मोहबतूं उहे हूंदियूं आहिनि जिथे सुठो लॻे, हुजण जो अहसासु महसूसु थिए. मोहबत जो मक़सदु इहो न आहे त आई लव यू टू ऐं बसि पोइ. मोहबत जो नालो आहे जिथे सुठो महसूसु थिए, मज़ो अचे. ख़ामोशी हुजे तॾहिं बि मज़ो हुजे. उन प्रिमिसिस में वेठा हुजूं तॾहिं बि बहितरु लॻे त उते आहियूं, उन्हनि माण्हुनि सां आहियूं जंहिंसां वेहणु सुठो थो लॻे, जंहिंसां ॻाल्हाइणु सुठो थो लॻे, जंहिंजे हुजण जो अहसासु अंदर खे मोहे विझे थो. मोहबत उनखे चइबो आहे. ऐं उहा मोहबत कंहिंसां बि थी सघे थी. हिकु उहा मोहबत आहे जेको जानू तोखां सवाइ रही नथो सघां, ठीकु आहे. ॿी मोहबत उहा आहे जंहिंजे हुजण जा अहसास अंदर खे जला बख़्शनि था, मज़ो अचे थो. पोइ उहे कहिड़ा थी सघनि था रिश्ता. सो इन करे मोहबतूं वंडिजनि ऐं उहो मक़ाम सिलेक्ट कजे, उहा जाइ सिलेक्ट कजे जिते पाण खे सुठो लॻे, कुझु वक़्त लाइ सही. ऐं जिते नेगेटिविटी हूंदी आहे, नेगेटिव वाइब्स हूंदियूं आहिनि, उते त अलाए छा थींदो आहे. दिलि चवंदी आहे हाणे छॾनि त आउं भॼां, जेकॾहिं मूंखे छॾनि त आउं बसि हींअर हथु कढनि त आउं जान छॾायां. ईअं आहे. ऐं जिथे वरी असांखे सुठो लॻंदो आहे, भले अकेलाई हुजे, तन्हाई हुजे, केरु आस पास में न हुजे, केरु ॻाल्हाइण वारो न हुजे, तॾहिं बि उते सुठो महसूसु कंदा आहियूं. अलाए छो रूह खे मज़ो ईंदो आहे उते वेहण में, उते हुजण में. सो हमेशह सिलेक्ट उहा जा कजे. दोस्तो ॾिसो, अॼु 4 जनवरी थी वई. साल जो इंतज़ारु पियो कयोसीं. अॼु बसि 27 आहे, 28 ऐं पोइ वरी उनखां पोइ वरी 31 तारीख़ न्यू ईयर मल्हाईंदासीं. ऐं पोइ साईं नए साल जूं मुबारकूं, मैसेज वठां, फ़ोन, केक, अलाए छा छा. 1 तारीख़ बि वई, 2 तारीख़ बि वई, 3 तारीख़ बि वई, ऐं 4 तारीख़ ते वेठा. 4 जनवरी अॼु असां वटि वर्ल्ड ब्रेल डे मल्हायो वेंदो आहे. जेका उभरियल जेके अखर हूंदा आहिनि न, जेके ॾिसी न सघंदा आहिनि, जेके असां नाबिन चवंदा आहियूं, ब्लाइंड चवंदा आहियूं, उनजो अॼु आलमी ॾिहाड़ो आहे. त हीअ अॼु जेको ॾिहाड़ो मल्हाए पियो, हिन जी अवेयरनेस तमामु ज़रूरी आहे. ऐं मूं अॼु सुबुह सोचियो, जॾहिं उनखे राति ऐं अॼु सुबुह स्टडी पियो कयां, त इहो त असां वटि पाकिस्तान में ख़ासि तौर ते इन करे घर भातियुनि खे सुबुह सुबुह जो ॿुधाईंदो आहे. कुझु टिप्स हूंदियूं आहिनि, कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके असां तव्हांखे ख़ासि तौर ते ख़बर हूंदी आहे. ऐं उनखे हाणे थो पढ़ां थो, त इन करे मुंहिंजी अखियुनि जे अॻियां हाणे तरी थियूं अचनि. पर तव्हांखे जीअं त सभु ख़बर आहे, त आउं इहो कोशिशि कंदो आहियां त मतां के मुंहिंजहिड़ा हुजनि जेके राति या हींअर ख़बर पवे. उहा इहा त जेको असां अखियुनि खे बार बार छिंबंदा आहियूं, बार बार आङुर हणंदा आहियूं, साफ़ु कंदा आहियूं पंहिंजे आङुर सां, उहे के अहिड़ा जरासीम हूंदा आहिनि जेके अंदरि वेही रहंदा आहिनि ऐं पोइ इन्फेक्शन्स जो बाइस थींदा आहिनि. ऐं उनखां पोइ हिन ॿोड़ो ॿुधायो, हुन का दवा ॿुधाई, हुन को ट्यूब ॾिनो ऐं अखि में विझी वेठियासीं. उनखां पोइ अहिड़ियूं एलर्जीस ऐं अहिड़ियूं शयूं थियनि थियूं जेके अखि जूं तमामु नाज़ुक नसूं थियनि थियूं, रगूं थियनि थियूं, उनखे डैमेज कनि थियूं. ऐं उनखां पोइ असांजी नज़र वेही वञे थी. बाज़ औक़ात उमिरि सां गॾोगॾु जॾहिं बि हू चवंदा आहिनि त 40 साल खां मथे उमिरि चढ़ंदी आहे त वेझे जी नज़र
आहिस्ते आहिस्ते थोरी धुंधली थियणु शुरू थींदी आहे, परे जी नज़र कॾहिं बि ख़राबु थी सघे थी। सो इन करे परेशान थियण जी ज़रूरत न आहे। डॉक्टर खे ॾेखारिजे जेको अखियुनि जो माहिर डॉक्टर हुजे, अताई डॉक्टर न हुजे। इन लाइ आउं अर्ज़ु कयां त जेका जनरल फिज़िशियन्स आहिनि उहे ॿिनि जायुनि जे लाइ त ठीकु आहिनि, ॿिनि मर्ज़नि जे लाइ, पर अखियुनि जे स्पेशल डॉक्टर खे ज़रूरु ॾेखारिजे त मुंहिंजी अखियुनि में ही छा प्रॉब्लम आहे। ऐं ख़ासि तौर ते दुनिया हींअर गुड न्यूज़ ॾियां मां, जेके बि असांजो हीउ प्रोग्राम ॾिसनि था ऐं उहे ॾिसी नथा सघनि, उन लाइ ऐं गुड न्यूज़ कुझु शयूं आहिनि न जेके आउं कोशिशि कंदो आहियां ॻोल्हे अचां पंहिंजे घर भातियुनि जे लाइ। गुड न्यूज़ इहा आहे त दुनिया हींअर वई आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस ॾांहुं, ऐं हुन अहिड़ा गैजेट्स ठाहिया आहिनि जेके माण्हू सफ़ा नथा ॾिसी सघनि, उहे बि उन्हनि गैजेट्स खे पाए ऐं ॾिसी सघंदा। छा ॻाल्हि आहे, इहा अलाह साईं ताक़त ॾिनी आहे अशरफुल मख़लूक़ात इंसान में। हज़रत इंसान खे इहा ताक़त ॾिनई जो हुन इन जो इलाज बि ॻोल्हे लॻो। त हाणे दुनिया में उहे अची वियूं आहिनि मशीनूं जेके पाइण सां उहे ॾिसी सघंदा। दुनिया में हाणे उहे स्टिक्स बि अची वियूं आहिनि जेके सेंसर कनि थियूं, जेके ॻाल्हाइनि थियूं। हाणे स्टिक कीअं, हथ में स्टिक आहे ऐं उनखां पोइ हिकिड़ी तार कनेक्टेड आहे जेका कननि ताईं आहे, ऐं उहा स्टिक जिथे जिथे रखबी उते उते स्टिक ॻाल्हाईंदी हलंदी, ॿुधाईंदी हलंदी त हिते खॾो आहे, हिते पथर आहे, हीउ रस्तो आहे, हीउ कचो आहे, हीउ पाणी आहे। उहा सेंस कंदी उनखे न, जिथे जिथे उहा स्टिक हणंदासीं त उहा इंफॉर्मेशन हुन ताईं अची वेंदी जेको ॾिसी नथो सघे। पर उन खां वधीक जेका गुड न्यूज़ इहा आहे त हाणे आहिस्ते आहिस्ते उनजो इलाजु अची पियो ऐं हू ॾिसी सघनि था। आहे त वर्ल्ड ब्रेल डे, पर उन सां गॾोगॾु कुझु शयूं अहिड़ियूं आहिनि जेके आउं ॿुधाईंदो हलां। ऐं ॿिया उहे घर भाती जंहिंजे ॿारनि खे या घर भातियुनि खे इहो प्रॉब्लम आहे त हू ॻाल्हाए ऐं ॿुधी नथा सघनि, उन लाइ बि वॾी गुड न्यूज़ आहे। छा ॻाल्हि आहे अॼु असां वटि अल्हम्दुलिल्लाह। उन लाइ गुड न्यूज़ इहा आहे त दुनिया वञी उन इलाज ताईं पहुती आहे जेके सफ़ा नथा ॿुधी सघनि, उन जे लाइ बि हाणे अहिड़ा आलात ऐं उन्हनि शयुनि ते पहुता आहिनि जीअं हू ॿुधी सघनि। ऐं ॻाल्हाए इन करे कोन सघंदा आहिनि उहे माण्हू छाकाणि त हुन कॾहिं ॿुधो ई न आहे ॻाल्हाइणु, छाकाणि त हुतां पोइ हू कोशिशि त पंहिंजे हिसाब सां रेडियूं कंदा आहिनि या कुझु ॻाल्हाईंदा आहिनि, पर हाणे उन लाइ बि आहे त उन्हनि जी हाणे स्पीच थेरापी थिए थी, जॾहिं हू ॿुधंदा त उनखे चपनि जा इशारा करे। ऐं हाणे रिसेंटली असां वटि महिमान आया कैनेडा जा, उनजी पंहिंजी फैमिली में हिकिड़ो ॿारु हुयो जेको सफ़ा न पियो ॿुधी सघे, न पियो ॻाल्हाए सघे पियो। ऐं कुझु सालनि खां पोइ हुननि खे जॾहिं हुनजो कामयाबु इलाजु करायो, बिल्कुलु न पियो ॿुधी सघे। ऐं मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त सिर्फ़ु सफ़ा न पियो ॿुधी सघे, ॻाल्हाए सघे। त उन करे हुन उहो इलाजु करायो, उनजे ऑपरेशन करायूं, हिकिड़ो नंढिड़ो गैजेट आहे उहो उन सां इंस्टॉल करायूं, ॿुधी सघियो। पोइ उनजे माउ पीउ मुसलसल महिनत करे उन सां ॻाल्हाए ॻाल्हाए स्पीच थेरापी करे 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 नेठि हुन ॻाल्हाइणु शुरू कयूं। बिल्कुलु हाणे हिकु नॉर्मल माण्हू वांगुरु हू बिहेव कंदा आहिनि, ॻाल्हाईंदो आहे, ॿुधंदो आहे नंढड़े गैजेट सां। दुनिया तरक़ी करे पई, दुनिया वधे पई, ऐं जेके माण्हू नाउमीद थींदा आहिनि पंहिंजी ज़िंदगियुनि मां, पंहिंजे कारोबारनि मां, पंहिंजी शयुनि मां, उनखे चवंदा आहिनि त कॾहिं बि उमेद ख़तमु न कजे। उहो इन करे त सुभाणे कुझु बि थी सघे थो, का बि शइ अहिड़ी ज़िंदगी में नवाण अची सघे थी। त इन करे अॼु जेके उभरियल अखरनि जो ॾिहाड़ो आहे, ब्रेल जेके दोस्त ॾिसी न सघंदा आहिनि, जेके असांजे घर भाती, उन्हनि खे उहा मुख़्तलिफ़ लैंग्वेज आहे जेका उनखे पढ़ाई वेंदी आहे ऐं उनखे सेखारी वेंदी आहे। पोइ हुनखे टच करे उहो अंगनि जो ऐं अखरनि जो अंदाज़ो लॻाईंदा आहिनि ऐं पूरे जा पूरा किताब पढ़ी सघंदा आहिनि, सिर्फ़ु हुनखे टच कंदा आहिनि, हीअं स्क्रीन ते टच कंदा ऐं पढ़ंदा वेंदा। ॿी गुड न्यूज़, अॼु ॾाढियूं गुड न्यूज़ आहिनि असां वटि अल्हम्दुलिल्लाह। ॿी गुड न्यूज़ इहा आहे त हाणे मुख़्तलिफ़ मुल्कनि में, जंहिंमें हाणे असांजा पाड़ेसरी मुल्क बि शामिलु थी चुका आहे इंडिया, उन्हनि में बि काफ़ी ॿारनि ते ब्रेन साइंसिस ते कमु कयो पियो वञे, जंहिंसां ॿार जूं अखियूं भले बंदि कजनि ऐं उहो नक सां सुंघंदो ऐं पढ़ंदो वेंदो किताब। तव्हां चवंदो इहो कीअं मुमकिन आहे? चवंदो त मूं वटि उहा वीडियो बि आहे। हा, आउं कमु पको करे ईंदो आहियां। त उहो ॿारु सिर्फ़ु हीअं सुंघंदो, हीअं सुंघंदो वेंदो ऐं पढ़ंदो वेंदो। आहे न कमाल। अखियूं भले बंदि कजनिसि, हुनजे हथ में जेकॾहिं का पेन ॾिजे या का शइ अहिड़ो ॾिजे त हू टच करे ॿुधाईंदो त हीउ नीरो कलर आहे, हिनजी ढक जेको आहे सो ग्रे कलर जो आहे। इन्हनि सेंसिस खे एक्टिव कनि था। हज़रत इंसान में अलाह से वॾियूं क्वालिटीज़ ॾिनियूं आहिनि, उनखे उजागर करण जी ज़रूरत आहे। दुनिया एॾे ई पई वञे। ऐं सिर्फ़ु इन करे ॿुधाईंदो आहियां पंहिंजे घर भातियुनि खे ताकी उन्हनि में हौसलो ज़रूरु पैदा थिए असां में, त दुनिया में तरक़ी थिए पई, दुनिया में सभु शयूं चाहिनि। जंहिंजी नज़र वधीक ख़राबु आहे
उहे ख़ुदा जे वास्ते कंहिं सुठे डॉक्टर खे ॾेखारनि, उन जा जेके रिकमेंडेड दवाऊं आहिनि या ॿोड़ आहिनि उहे इस्तेमालु कनि, पाड़े वारे खां, घर भाती खां, जेकॾहिं हिकिड़े ॿोड़े में या हिकिड़ी ट्यूब में के हिकु घर भाती खे फ़ाइदो थियो आहे, ख़ुदा जे वास्ते उहो ॿोड़ो या उहो ट्यूब खणी पंहिंजी अखियुनि में न विझिजे, उन सां के ॿिया इन्फेक्शन थींदा। हर माण्हूअ जे इन्फेक्शन्स जो, बीमारियुनि जो, वायरसिस जो डिफरेंट तरीक़ेकार आहे ऐं उन जा डिफरेंट रिएक्शन्स थियनि था। उन में उमिरि बि काउंट थींदी आहे, उन में वज़न बि काउंट थींदो आहे ऐं उन में तकलीफ़ बि काउंट थींदी आहे। इन करे पंहिंजा इलाज बंदि कजनि, जेके माहिर डॉक्टर आहिनि उन्हनि सां रुजू कजे। सो इन करे अॼु उहो उभरियल अखरनि जो आलमी ॾिहाड़ो आहे। इन करे जेके दोस्त जंहिंजे घरनि में या पाड़नि में या मिटनि माइटनि में अहिड़े क़िस्म जा के फ़र्द मौजूदु आहिनि या ॿार मौजूदु आहिनि जेके ज़ाहिरी तौर ते ॾिसी नथा सघनि, त उहे इहा लैंग्वेज ज़रूरु सिखनि ऐं उन सां गॾोगॾु उमेदु रखनि त उन जी नज़र बिल्कुलु ठीकु ठाकु थी वेंदी, हीअ आम माण्हुनि वांगुरु हू ॾिसी सघंदा, घुमी सघंदा, फिरी सघंदा। त दुनिया उमेदुनि ते क़ाइमु आहे ऐं दुनिया करे पई ऐं दुनिया जा साइंसदान, दुनिया में जेके तहक़ीक़ कंदड़ आहिनि, उहे लॻातार इन कोशिशुनि में त जेके मसइला असां वटि रहिजी चुका आहिनि उनखे कीअं ख़तमु कजे। सो उमेदु आहे त हीउ साल ख़ुशियुनि वारो साल हूंदो ऐं उन लाइ मां उमेद जी हिकिड़ी किरन जॻाई आहे। इंशा अल्लाह ताला उहे ॾींहं तमामु सुत त जल्द ईंदा जॾहिं सभु ॾिसी सघंदा। उन सां गॾोगॾु जॾहिं मौसम जी ॻाल्हि कईसीं सुबुह साण सां, त अॼु पूरी सिंध में ख़ासि तौर ते कल्ह खां बलोचिस्तान में शुरू थियो आहे, राति त ज़बरदस्त बरसाति थी आहे, 7-8 कलाक मींहुं वसियो आहे गवादर में, पसनी में, जीवणी में ऐं कराची में बि एॾो ज़बरदस्त मौसम लॻी पिया। कराची जी एॾी थधी हवा लॻे थी, ख़ुशगवार मौसम लॻी पिया जो छा चइजे। सो इन करे सिंध जे जेको आहे सो कराची खां कश्मीर ताईं ॿिया जेके असांजा शहर आहिनि उन्हनि जे मुख़्तलिफ़ शहरनि में बि, ॻोठनि वसंदनि में, वाहणनि में बि बरसाति थिए थी, मींहुं वसे थो, थधि थिए थी, सवड़ूं निकिरी आयूं आहिनि, गरम सूप तयारु थियनि था, गरम खाधा तयारु थियनि था ऐं सियारे खे भली कार इहो बि ज़बरदस्त मज़ेदार मौसमु आहे। बाक़ी महीनो 1.5 महीनो आहे, पोइ इन थधि खे हासिलु करण लाइ केॾा ॻरा बिल भरींदा आहियूं। AC हले नथी, गर्मी थी लॻे, छा कजे। पर जॾहिं थधि घणी लॻंदी आहे त पोइ वरी ॾका हूंदी आहे ऐं असांजो कॾहिं सियारो ख़तमु थींदो, कॾहिं जान छुटंदी, निकिरी नथा सघूं, कुझु काॾे वञी नथा सघूं, ॾाढो सीउ थो थिए, दिलि चवे थी सवड़ मां निकिरिजे न, हंध मां निकिरिजे न। सो इहे सभु शयूं असां सां गॾु जुड़ियल आहिनि। सो असांजो फ़र्ज़ु आहे त तव्हां सभिनी सां शेयर कंदा हलूं त मौसम ॾाढी ज़बरदस्त आहे। ताहिरी भत ज़रूरु चाढ़िजे अॼु, गुड़ वारो भत। जेकॾहिं हींअर यादगिरी आई आहे त का ॻाल्हि न आहे, कंहिंखे ॿाहिरि मोकिले थोरो घणो गुड़ घुराए चांवर करे फस्ट क्लास ताहिरी हुन में ॾूघी विझबी आहे त क्या बात आहे। त ताहिरी भत चाढ़िजे, खाइजे त छा ॻाल्हि आहे। असांजी दुआऊं, असांजूं ख़बरूं, सभु शयूं तव्हां सां गॾु गॾनि, महिमाननि सां मुलाक़ातूं आहिनि। असां वटि ॿ नौजवान कैरियर जेके काउंसलिंग कनि था, पाण कैरियर बि ठाहिण जी कोशिशि कनि था, पर उन सां गॾोगॾु नंढी एज में ज़ाहिर आहे किथे किथे जॾहिं असांखे गाइडलाइन जी ज़रूरत हूंदी आहे, किथे किथे असां जॾहिं पढ़ी चुका हूंदा आहियूं पोइ सोचींदा आहियूं हाणे कयूं छा। पोइ इंटरमीडिएट हुजे या ग्रेजुएशन हुजे या मास्टर्स करे पोइ का अहिड़ी प्रैक्टिकल फील्ड ज़रूरु चाहींदासीं जिते जॉब मिले, बिज़नेस कयूं या पंहिंजी प्रैक्टिस कयूं त छा कयूं। उन लाइ 2 नौजवान असां वटि मौजूदु आहिनि जेके नंढी उमिरि में कमु करण जी कोशिशि कनि था ऐं सुठो कमु कनि था। असां कचहरी कंदासीं। ही नौजवान उहे आहिनि जेके उन्हनि नौजवाननि जे लाइ मिसाल आहिनि जेके अञा ताईं सिर्फ़ु सोचनि था। करिणो पवंदो, निकिरणो पवंदो, पंहिंजो पाण खे थोरो कंफर्ट ज़ोन मां कढणो पवंदो त पोइ मंज़िलूं बि आसान आहिनि, कैरियर बि खोड़ आहिनि। इन करे ज़रूरी आहे त पहिरियां पाण पतोड़े माण्हू ऐं उन खां पोइ निकिरण जी कोशिशि करे, काॾे वञे दग मिली पवंदा। सो अॼु असां कचहरी कंदासीं। असांजा अॼु मुअज़िज़ 2 नौजवान महिमाननि, मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे जॾहिं आउं यंग स्लॉट सां मुलाक़ात कंदो आहियां त मूंखे सुठा लॻंदा आहिनि। ऐं अॼु असां वटि महिमान आहिनि अलवीना शाहीन, तमामु सुठी एडवोकेट बि आहे, पढ़े पई, 2nd ईयर में आहे, पर हुन सां गॾु कैरियर जो आगाज़ करे चुकी आहे अलवीना। ऐं हींअर मोटिवेशनल स्पीकर थी वई आहे, 2 ॼणनि खे ॿुधाए थी त बाबा पढ़ो, निकिरो ॿाहिरि। गुड मॉर्निंग अलवीना, कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? मज़े में? ख़ुशि हुजो, आबाद हुजो। ऐं ग़ज़ाली शेख पाण एडवोकेट आहिनि ऐं उन सां गॾु प्रैक्टिसिंग एडवोकेट आहिनि। कीअं ग़ज़ाली, तव्हां ठीकु आहियो? ख़ैरियत सां मज़े में? तव्हां त LLB करे छॾी आहे न? जी जी, तव्हां त हाणे रेगुलर हुन में आहे जी। अच्छा, हलूं था अलवीना खां आगाज़ कयूं था। असां वटि अलवीना, तव्हां इहो ॿुधायो छा माहौल आहे छोकिरियुनि जे लाइ पढ़ाई जे हवाले सां ऐं जॉब ओरिएंटेशन जे हवाले सां? छोकिरियुनि जे हवाले सां अगरि ॾिठो वञे त माहौल एतिरो ख़ासि न आहे। एतिरो ख़ासि न आहे जी? मतिलबु आहे थोरो सो बैकवर्ड आहे अञा बि माण्हुनि जी सोच।
मतिलबु अगरि छोकिरी निकिरे थी त उनखे अञा बि उन ग़लति निगाह सां ॾिठो थो वञे। अॼु बि हू अगरि ॿाहिरि निकिरे थी अकेली त हू महफ़ूज़ न आहे। लेकिन अगेन मां त इहो ई चवंदसि की छोकिरी खे पाण खे स्ट्रॉन्ग थियणो पवंदो। जॾहिं तक छोकिरी पाण स्ट्रॉन्ग न आहे, पाण स्टैंड नथी खणी सघे पंहिंजे लाइ, हू छोकिरी हिन माशरे में सर्वाइव नथी करे सघे। सही कॉन्फिडेंस जी ज़रूरत आहे। बिल्कुलु कॉन्फिडेंस। वुमेन एम्पावरमेंट जिथे असां ॻाल्हि कंदा आहियूं, जिथे असां छोकिरियुनि जी एजुकेशन जी ॻाल्हि कंदा आहियूं, उते वॾे में वॾी रुकावट कहिड़ी ईंदी आहे? सेल्फ कॉन्फिडेंस ई या कुझु ॿियो आहे? सेल्फ कॉन्फिडेंस बि आहे ऐं उन खां अलावा सभिनि खां वॾी शइ हूंदी आहे तव्हांजो फैमिली खां सपोर्ट। अगरि तव्हांखे फैमिली सपोर्ट करे थी, मतिलबु अगरि मां इहो फैमिलीज़ खे बि चवंदसि, पेरेंट्स खे बि चवंदसि की अगरि तव्हांजी धीउ आहे, न्याणी आहे तव्हांजी, अगरि हू ॿाहिरि वञी करे पढ़णु चाहे थी त तव्हां हुनखे जॾहिं ॿाहिरि मोकिलियो था त पूरे एतमाद सां मोकिलियो। अगरि हू तव्हांखे पंहिंजो को उन सां एतिरो मतिलबु हिकिड़ो एनवायरनमेंट क्रिएट कयो की हुनजो कोई बि मसइलो आहे, कोई बि नंढे खां नंढी ॻाल्हि आहे, हू तव्हां सां अची करे शेयर करे। पंहिंजे दोस्तनि खां, ॿाहिरि जे माण्हुनि खां शेयर करण खां पहिरियों हू तव्हां सां शेयर करे त बाबा मूंसां हीउ मसइलो आहे, मामा मूंसां हीउ मसइलो आहे। सही आहे। हिन ते वधीक ॻाल्हाईंदासीं। कॉलर न असां सां गॾु। अस्सलाम वालेकुम अदा, गुड मॉर्निंग अदा। गुलरेज़ कहिड़ो हाल आहे? ठीकु आहियो? वालेकुम सलाम अदा, अल्हम्दुलिल्लाह। तव्हांखे बि सुबुह जा खोड़ सारा सलाम ऐं दुआऊं। महिरबानियूं महिरबानियूं। छा चवंदा अदा गुलरेज़? तव्हांखे सलामत रखंदो, अल्लाह बस तव्हांखे ख़ुशि रखंदो। तमामु बहितरीनु प्रोग्राम आहे तव्हांजो, तमामु सुठो शो। काफ़ी अरसे खां पोइ अॼु तव्हां सां ॻाल्हाइण थिए पियो। बसि अदा न ख़ुशी में मां हवाई फायरिंग कयां? न न बिल्कुलु हवाई फायरिंग करण जी का ॻाल्हि न आहे, लेकिन ॾाढी ख़ुशी थिए पई माशाअल्लाह तव्हांखे ॾिसी करे। अॼु मां फर्स्ट दफ़ा ही शो ॾिठो आहे। महिरबानी अदा गुलरेज़, वॾी महिरबानी। अल्लाह छा चवंदा? सलामत रखंदो ऐं गेस्ट बि तव्हांजा मौजूदु आहिनि। हिते मां हिकिड़ो नंढिड़ो मैसेज ॾियणु चाहींदुसि त जेतिरो बि थी सघे तालीम ॾियो, तालीम आम कयो। जेके बि शो ॿुधनि था, ॾिसनि था, न्याणियुनि खे ख़ासि करे तालीम ॾियो, छो त हिकिड़ी न्याणी पढ़ंदी त सॼो घर पढ़ी पवंदो। हा, जेतिरो बि थी सघे न तालीम ॾिजे न्याणियुनि खे, पंहिंजे ॿारनि खे, सभिनी खे तालीम ॾिजे। तालीम हूंदी, शऊर हूंदो, असां हर फोरम ते अॻिते वधी सघंदासीं, हर फोरम ते ॻाल्हाए सघंदासीं, असां पंहिंजा मसइला पाण हैंडल करे सघंदासीं। बिल्कुलु सही ॻाल्हि। मुंहिंजो इहो नंढिड़ो मैसेज आहे। ॾाढी सुठी ॻाल्हि कई अदा गुलरेज़। तव्हां त बसि सॼो दिमाग़ हिते पेश करे छॾियो, जेको निचूड़ आहे सॼे हिन जो मसइलनि मसाइलनि जो। एजुकेशन हूंदी त सभु मसइला हल थींदा न। वॾी महिरबानी। मर्द पढ़ियो, फ़र्द पढ़ियो, जेकॾहिं हिकु औरत पढ़ी त सम्झो पूरो कुटुंब पढ़ियो। सही ॻाल्हि आहे हिन में। ऐं अलवैना चवे थी त कुझु रुकावटूं आहिनि जेके ख़तमु करण जी ज़रूरत आहे। माइटनि खे सपोर्ट करणु खपे, हुन सां गॾु बीहणु खपे, कॉन्फिडेंस ॾियणु खपे, ऐं पाण छोकिरी ज़रूरु स्पार्क कंदी, नालो कढंदी। ईअं ई आहे। बिल्कुलु ज़बरदस्त, माशाअल्लाह। तव्हांखे को प्रॉब्लम न थियो अलवीना? मूंखे इन हवाले सां त कोई बि प्रॉब्लम न हाउ लकी यू आर। मूंखे मुंहिंजे घर खां पूरी आज़ादी आहे कि तव्हांखे कोई बि मसइलो आहे, कोई बि प्रॉब्लम आहे, तव्हां सभिनि खां पहिरियां अची असां सां शेयर कयो। मतिलबु कोई तव्हांखे अगरि डिस्टर्ब थी करे, कोई बि ॻाल्हि हुजे, भले तव्हांजे स्टडी जे रिलेटेड हुजे या तव्हांजे कोई पर्सनल प्रॉब्लम आहे, तव्हां असां अची शेयर कयो। असां तव्हांजे हुन प्रॉब्लम जो सॉल्यूशन कढंदासीं। अगरि तव्हां न कंदा त तव्हां पंहिंजे पाण सां ज़्यादती कंदा। हा बिल्कुलु ईअं आहे। मूंखे हमेशह इहो ई ॿुधायो वियो आहे घर में। बिल्कुलु ईअं आहे। ऐं ग़ज़ाली खां पुछंदासीं। ग़ज़ाली असांजो नौजवान वकील आहे। ग़ज़ाली, तव्हां त वकालत में अची वियो, तव्हां सां गॾु जेके दोस्त हुया, जेके सोचींदा रहिया हर कुझु कजे कुझु कजे, उन्हनि जे लाइ छा चवंदा? ॾिसो, ज़िंदगी जो हिकिड़ो टाइम हूंदो आहे हर शइ जा न, त के माण्हू हूंदा आहिनि की हर टाइम में उहे स्टक थी करे ऐं उन में ई सोच में मुब्तला थी वेंदा आहिनि की मां छा कयां हाणे अॻियां। त जेतिरो टाइम तव्हां वठंदव सोचण लाइ, त ओतिरो टाइम तव्हां कुझु न करे सघंदव। त तव्हां कयो, पढ़ाई वग़ैरह कयो, लेकिन तव्हांजे जेके एम्बिशन्स आहिनि, कैरियर एम्बिशन्स, उनखे तव्हां परसू न कंदव अगरि, ऐं हिन में सोची रहंदव की मां पढ़ाई छा कयां, कीअं कयां, सपोर्ट मिलंदो न मिलंदो, फंडिंग थींदी न थींदी, अलाह ताला रस्ता ठाहींदो आहे। तव्हां सिर्फ़ु अहद कंदा आहियो ऐं तव्हां हुन ते एम्बिशियसली वर्क कंदा आहियो, त जेके दोस्त न करे सघिया, जेके कनि था, उन्हनि लाइ इहो आहे की कनि था त सुठी ॻाल्हि आहे, छो त पंहिंजे एम्बिशियस जी तरफ़ वञनि था। जेके न करे सघिया उन्हनि लाइ बि अञा मौक़ो खुलियलु आहे की उहे करे सघनि था। तव्हां किथां इंटरमीडिएट कई आहे? किथे यूनिवर्सिटी? मां बेसिकली हैदराबाद मां पंहिंजी मेट्रिकुलेशन एजुकेशन मुंहिंजी प्राइमरी ऐं सेकेंडरी सॼी मां हैदराबाद मां आहे। बाक़ी यूनिवर्सिटी लेवल ते मां यूनिवर्सिटी ऑफ लंडन मां लॉ कई हुई। उन खां पोइ हाणे कराची में प्रैक्टिस कया थो। तव्हां प्रैक्टिस कया था? घणा साल थिया तव्हांखे प्रैक्टिस कंदे? प्रैक्टिस कंदे मूंखे तक़रीबन 3 साल थी विया आहिनि। 3 साल थिया आहिनि। माना हींअर तव्हांखे ख़बर आहे त
कहिड़ी एप्लीकेशन किथे वेंदी, कहिड़ो जज किथे हाँ, वो केस मतलब- लॻल आहे, छा लॻल आहे, हू लॻल आहे। ज़रा इंसान जॾहिं प्रैक्टिकल लाइफ में अचे सही थो, ॻाल्हि आहे। रगड़ो खाए थो त आस्ते आस्ते उन्हनि जूं शयूं जो थियोरिटिकल लाइफ में तव्हां यूनिवर्सिटी में थोरी पढ़ंदा आहियो की एप्लीकेशन कीअं फाइल थींदी आहे, छा थींदो आहे, तव्हां बसि हू पढ़ंदा आहियो की पेपर कीअं ॾियणो आहे, मार्क्स हा, उते त तव्हांखे अटेंडेंस कीअं कबी पंहिंजी। जुरिस्प्रूडेंस जी रुगो टेंशन हूंदी आहे, रुगो सही ॻाल्हि क्लियर थी वई की फलाणा प्रैक्टिकल लाइफ में अची करे तव्हां जेको फर्निश थींदा आहियो, तव्हां रिफाइन थींदा आहियो, त उहे प्रैक्टिकल लाइफ खां वधीक तव्हांखे कोई नथो रिफाइन करे सघे। सही त रगड़ो लॻंदो आहे फील्ड जो, त पोइ माण्हू तगड़ो थींदो आहे। सही। कहिड़ी ख़ासि ॻाल्हि आहे नौजवाननि में अॼुकल्ह जेका तव्हां ॾिठी आहे त हुननि में स्पार्क आहे निकिरण जो, ऐं उहा कहिड़ी वजह आहे जंहिंजे करे नौजवान अञा ताईं सोचनि था, निकिरनि नथा? ऐं उन नौजवाननि जी ॻाल्हि कयां थो जेके ख़ासि तौर ते ॿियनि शहरनि में रहनि था, जीअं दादू थी वियो, लाड़काणो, नवाबशाह, मिरपुर ख़ासि, थर, घोटकी। अॼुकल्ह नौजवान जेके आहिनि, हिकिड़ी ॻाल्हि सुठी हिननि में इहा आहे की उहो सोचनि था। ईअं न आहे की पोएं ज़माननि वांगुरु की माण्हू सफ़ा बिल्कुलु ट्रक जी बत्ती जे पोयां हलंदा रहंदा आहिनि, ईअं न आहे। माण्हू पंहिंजी कुवत इस्तेमालु कनि था, लेकिन जिते हू मार खाई वञनि था उते हू अपॉर्चुनिटी जे करे मार खाई वञनि था। की दादू जीअं तव्हां इंटीरियर्सनि जा नाला खयां शहरनि जा, उते अपॉर्चुनिटी एतिरी न आहे, लाइक एजुकेशन जो मयार एतिरो न आहे, तालीम जो मयार एतिरो न आहे, लॉ एंड ऑर्डर एतिरो सुठो न आहे, चेक एंड बैलेंस सुठो न आहे। त उन शइ में हू मार खाई वञनि था की मूंखे सही प्लेटफॉर्म नथो मिले जिते मां पंहिंजो एग्ज़िबिट करे सघां पंहिंजी अपॉर्चुनिटी, पंहिंजो थॉट। उते मार खाइनि था। ऐं जेके कनि था, जेके कनि था उहे मतिलबु पंहिंजी कंफर्ट ज़ोन मां बिल्कुलु ॿाहिरि निकिरी करे, ॿाहिरि शहर रही करे, कराची अची, हैदराबाद अची करे पंहिंजो कमु कनि था, एस्टेब्लिश थियनि था। उन्हनि लाइ त मतिलबु उन्हनि जी त डेडिकेशन लेवल बहुत इलाही स्ट्रॉन्ग आहे, लेकिन जेके नथा करे सघनि उन्हनि जा थोरा पर्सनल रिज़र्वेशन्स बि आहिनि की फैमिली बि उन्हनि खे सपोर्ट न कंदी आहे, कॾहिं कॾहिं कंदी आहे फैमिली सपोर्ट, त पोइ ॿाहिरि वेंदा आहिनि, न त पोइ वरी इहे मसइला उन्हनि खे पेश ईंदा आहिनि। उन्हनि लाइ फैमिली जो वॾो हिकिड़ो किरदारु आहे माण्हू जी ज़िंदगी में शेप करण में। अगरि मुंहिंजी फैमिली मूंखे सपोर्ट न करे आहे लॉ करण में, त मां हाणे हिते थोरी वेठो हुजां तव्हां सां। न ज़बरदस्ती इहा ॻाल्हि आहे। अलवीना, असांजूं जेके नंढड़ियूं थियनि थियूं, जेके कमु करणु चाहिनि थियूं, जेके पढ़ी चाहिनि थियूं, उहे कहिड़ो माहौल आइडियल सम्झनि थियूं पंहिंजे लाइ? आया की उहो मर्द औरत ॿई गॾु कमु कनि था, उनखे बहितर फील कंदियूं आहिनि, या सिर्फ़ु औरतुनि जे लाइ जेके इदारा ठहियल आहिनि असां वटि? अगरि माहौल जी ॻाल्हि कई वञे त माहौल इंसान पाण ठाहींदो आहे पंहिंजो। बिल्कुलु ईअं आहे, पर हूअं आउं पंहिंजे हूअं जनरली पुछां थो कंफर्ट ज़ोन। हिते मुंहिंजे हिसाब सां अगरि तव्हां सिर्फ़ु औरतुनि सां कमु कंदव त उहो तव्हांजो हिकिड़ो ईअं सम्झो त कंफर्ट ज़ोन थी वेंदो। तव्हां कंफर्टेबल आहियो औरतुनि सां कमु करण में, लेकिन जॾहिं तव्हां मर्दनि सां कमु कंदव त तव्हां हज़ार मसइला ॾिसंदा, ऐं उहा मसइला ॾिसी करे उन्हनि सां डील करे उन्हनि मसइलनि खे फेस करे ई तव्हां स्ट्रॉन्ग थींदव ऐं तव्हां अॻिते जे लाइ तयारु थींदव। बहितर इहो ई आहे की तव्हां इन शइ खां न ॾिजो की अॻियां मर्द आहे या औरत आहे। अगरि तव्हां कंहिं फील्ड में आहियो, कंहिं कंपनी में जॉब था कयो या कंहिं बि जॻह ते आहियो, तव्हां उनखे एज़ अ कोलीग ट्रीट कयो। बेशक हू मर्द आहे औरत आहे, तव्हां उन्हनि खे हिकिड़ी लिमिट में हिकिड़े सही तरीक़े सां ट्रीट कयो, ऐं तव्हां कंहिं स्पेसिफिक माहौल खे पंहिंजे लाइ आइडियलाइज़ न कयो, रादर के तव्हां मतिलबु हिकिड़ो माहौल पाण क्रिएट कयो पंहिंजो। तव्हां पंहिंजी हिकिड़ी पर्सनैलिटी ठाहियो, तव्हां पंहिंजे पाण खे एतिरो ग्रूम कयो की तव्हां हर माहौल में ईज़िली एडजस्ट थी वञो। सही। कॉम्पिटिशन केतिरी आहे? कॉम्पिटिशन त विद द पैसेज ऑफ टाइम वधंदो थो वञे। राइट नाउ हींअर तव्हां जीअं फील्ड में पढ़ो था या कमु करणु चाहियो था, अॻु में ॾिसो इवन असांजी जेकी वकील ॿाहिरि कमु कनि था वकालत में या वकालत जे शोबे में जेके सलाड़ियल आहिनि, उन में औरतूं एतिरियूं न हूंदियूं, पर हाणे रिसेंट पास्ट खां वठी करे जेतिरियूं फीमेल इंडक्ट थियूं आहिनि हिन में, ओतिरियूं शायदि तारीख़ में एतिरियूं न थियूं जेतिरियूं हिन कुझु सालनि में अंदरि छोकिरियूं नयूं नौजवान छोकिरियूं आहिनि, बैरिस्टर थी वियूं आहिनि, सभु शयूं थियूं आहिनि। त इहो बि त चैलेंज आहे न, त हाणे फीमेल बि हिकिड़ो बतौर फीमेल जे फैमिलीज़ इशूज़ थियनि था, त औरतूं चाहींदियूं त औरत वकील वटि वञा या कहिड़े माण्हू वटि वञा। बिल्कुलु कंपटीशन बि आहे, थोरो सो चैलेंजिंग कम बि आहे, लेकिन तव्हां मतिलबु वकालत हिकिड़ी अहिड़ी फील्ड आहे जंहिंमें इहो नथो ॾिठो वञे की हिनखे कहिड़ी डिग्री कयल आहे, हीउ इंसानु कहिड़ी जॻह तां पढ़ी आयो आहे, सिर्फ़ु इहो ॾिठो थो वञे त हुनजी क़ाबिलियत कहिड़ी आहे। मतिलबु अगरि तव्हां बार एट लॉ बि करे आया आहियो त पोइ बि तव्हांजी क़ाबिलियत ई काउंट थींदी जॾहिं तव्हां कोर्ट रूम में वञो था त तव्हां माण्हुनि सां तव्हांजो बिहेवियर कीअं आहे। जेका शइ मां ऑब्ज़र्व कई आहे कोर्ट्स में, मां इहो ई ॾिठो आहे की तव्हांजी क़ाबिलियत ऐं मतिलबु
उहे तव्हांजी एडवोकेसी स्किल्स केतिरी सुठियूं आहिनि त उन सां ई तव्हां पंहिंजो नालो ठाहींदा आहियो. ऑब्वियसली अगरि तव्हांजी एडवोकेसी स्किल्स ॿियनि खां सुठियूं आहिनि त तव्हां लाइक ज़्यादा नंबर ऑफ केसिस तव्हां खे मिलंदा ऐं ज़्यादा नंबर ऑफ केसिस तव्हां जीते वेंदव ऐं उन खां बाद जेको आहे सो तव्हांजो नालो पाण ई ठही वेंदो आहे. ही फील्ड अहिड़ी आहे की हिन में तव्हांजो नालो ऑटोमेटिकली ठहंदो आहे अगरि तव्हां वटि उहा क़ाबिलियत आहे त या तव्हां महिनत कयो त. सही. अच्छा गज़ाली, असां वटि हिकिड़ा त जेके दोस्त कमीशन जी तयारी कंदा आहिनि PCS जे लाइ या CSS जी तयारी, उहे त ग्रुप्स ठाहे पढ़नि था जेके बिल्कुलु सीरियस आहिनि, जेके बिल्कुलु पंहिंजे पाण सां सीरियस आहिनि. पर जेकॾहिं उहा कमीशन न बि क्लियर कजे त असां वटि छा अहिड़ा ग्रुप्स आहिनि जेके तव्हांजे शोबे जे हवाले सां पढ़ाया वञनि या कैरियर काउंसलिंग जे लाइ शागिर्दनि खे ॿुधाइनि त भई तव्हांखे मेडिकल पढ़णो आहे, इंजीनियरिंग पढ़णो आहे, वकालत करणी आहे, आर्टिस्ट थियणो आहे या का ॿाहिरां डिग्री वठणी आहे, स्कॉलरशिप वठणी आहे, अहिड़ा ग्रुप्स मौजूदु आहिनि जेके गाइड कंदा हुजनि? अहिड़ा ग्रुप्स मौजूदु बिल्कुलु आहिनि, लेकिन इलाही घटि तादाद में आहिनि ऐं उहो बि उन शहरनि में न आहिनि जिते अपॉर्चुनिटी मां जीअं मैंशन कयो घटि आहे. कराची में थी आहे, हैदराबाद में थी आहे, इलाही कंसल्टेंसी सेंटर्स अहिड़ा आहिनि जेके तव्हांखे करियर काउंसलिंग कंदा आहिनि की तव्हांखे मैट्रिक खां पोइ इंटर खां पोइ छा करणु खपे, कहिड़ियूं कहिड़ियूं फील्ड्स तव्हां वटि रिस्पेक्टिव आहिनि, एरियाज़ ऑफ एक्सपर्टीज़ ऐं प्रैक्टिस. मगर उहो उन्हनि जो एक्सेस वरी उन्हनि एरियाज़ ते नथो पहुचे जेके इंटीरियर जा असां इलाइक़ा आहिनि ऐं उन जे करे ई असांजे जेके शहरी माण्हू आहिनि उहे वधंदा था वञनि ऐं जेके ॻोठाणा माण्हू आहिनि उहे एतिरा नथा अचनि हिते. एक्ज़ैक्टली. अच्छा, हाणे जीअं असां हिकिड़ो कॉम्पिटिशन जीअं अलवीना खां पुछियो तीअं हिकिड़ो सेल्फ हिकिड़ो थिए थो न, इंफीरियॉरिटी कॉम्प्लेक्सिस बि थियनि था. हाणे असां ॾिठो त यंग डॉक्टर्स एसोसिएशन ठही वई आहे, उहे उन सां सीनियर डॉक्टर्स नथा ठहनि. छा तव्हांजी फील्ड में बि आहे त जेके सीनियर वकील आहिनि उहे जूनियर वकीलनि खे घणो ॿुधाइनि नथा या बर्दाश्त नथा कनि या उनजी अलॻि हिकिड़ी क्राइटेरिया तव्हांजी अलॻि आहे या की अहिड़ा चैलेंजिस तव्हां ॾिसंदा हुजो? अहिड़ा चैलेंजिस हर फील्ड में हूंदा आहिनि लाइक, लेकिन एतिरी जूनियर सीनियर जी कॉम्पिटिशन हलंदी रहंदी आहे. सीनियर पंहिंजी जाइ छॾण लाइ तयारु न हूंदा आहिनि. जाइज़ वकालत में जाइ जो को मतिलबु हू न आहे, मान न आहे. अगरि तव्हां पंहिंजी जीअं अलवीना ॻाल्हि की क़ाबिलियत तव्हांजी पंहिंजी आहे त तव्हां पंहिंजी जाइ ठाहे वेंदा आहियो. लेकिन मसइलो इहो ईंदो आहे इनिशियल फेज़िस में तव्हां सिखण लाइ किथां बि न मिलंदो आहे. ऐं प्रैक्टिकल लाइफ में माण्हू ईंदो आहे त हुनखे सेखारींदो केरु, हुन सीनियर सेखारींदो आहे न, सुपीरियर जेको हूंदो आहे. लेकिन हिते इहे मार खाई वेंदा आहिनि जेके जूनियर्स ऐं एसोसिएट्स हूंदा आहिनि की उन्हनि खे सेखारण लाइ, सही परवरिश लाइ सीनियर कॾहिं कॾहिं इलाही बिज़ी हूंदो आहे, कॾहिं कॾहिं अवेलेबल बि हूंदो आहे लेकिन हुनखे सेखारे न सघंदो आहे, पंहिंजे कमनि में हूंदो आहे. कॾहिं कॾहिं वरी इहो थींदो आहे की इलाही सुठा सीनियर्स हूंदा आहिनि जेके तव्हांखे सेखारींदा बि आहिनि, ग्रूम बि कंदा आहिनि, तव्हांखे कोर्ट रूम अपीयरेंस बि ॾेखारींदा आहिनि की कीअं अपीयर थीबो आहे, कीअं प्लीड कबो आहे. त इहे गुड एंड बैड पीपल हर जॻह ते हूंदा आहिनि. लेकिन वकालत में मां चवंदुमि वधीक निस्बत में असां सुठा वकील आहिनि जेके सीनियर्स सां सही सां गाइड कंदा आहिनि. अच्छा, हूअं जेकॾहिं सिखण जे हवाले सां अॼुकल्ह बैरिस्टर थियण जो वॾो शौक़ु आहे. मां ॾिठो आहे अक्सर नौजवान असांजा बसि वॾो शौक़ु आहे त उहो बैरिस्टर थिया. छा उहो फ़ाइदेमंद आहे? ज़ाहिर कैरियर त आहे उन हवाले सां, पर आम छोकिरो अफोर्ड करे बि थो जेको ॿियनि शहरनि में प्रैक्टिस करे थो, उन वटि एतिरियूं अपॉर्चुनिटीज़ न आहिनि जो ॿार पहिरीं कॉन्सेप्ट हुयो की सिर्फ़ु यूके मां थींदी हुई न, हाणे बि यूके मां थींदी आहे. लेकिन हाणे मोड ऑफ स्टडीज़ थोरा चेंज थी विया आहिनि. कराची में ई कयो इस्लामाबाद कराची मां कयो. बिल्कुलु. त ईअं ॿार जा बि काफ़ी तरीक़ा अची विया आहिनि की तव्हां घर वेठे ऑनलाइन या विथ टीचिंग इंस्टीट्यूट तव्हां करे सघो था ॿार. पहिरीं इहो त तव्हां लंडन वञी कंदा हुयो, हाणे बि आहे प्रोविज़न, लेकिन उन में वञी करे तव्हां ख़र्चो इलाही थींदो हुयो. लाइक फॉरन हिकिड़ो ॿार करण जो तव्हां 70-80 लैक्स जो ख़र्चो थींदो हुयो, 70-80 लख रुपया. त उहा साॻी ॿार अगरि तव्हांखे टाइटल लाइ खपे, अगरि लेवल तव्हांखे खपे बैरिस्टर थियणो आहे मूंखे, त पोइ तव्हां पाकिस्तान में बि करे सघो था ऐं वञी करे यूके में बि 1-2 महीना एग्ज़ाम्स ॾेई सघो था, पोइ तव्हांखे बैरिस्टर टाइटल मिली वेंदो आहे. बाक़ी ॿार फ़ाइदेमंद ॿिनि शयुनि में आहे की ॿार तव्हांखे सेखारींदी आहे इलाही की तव्हांखे कोर्ट रूम अपीयरेंस कीअं ॾिबी आहे. ॿार में टोटल 12 सब्जेक्ट्स हूंदा आहिनि, त उन्हनि सब्जेक्ट्स में तव्हांखे रिफाइन कंदा आहिनि की तव्हांखे रिसर्च कीअं करणी आहे, क्लाइंट सां हैंडल कीअं करिणो आहे, जज सां कीअं ॻाल्हाइणो आहे, तव्हांखे वेहणो कीअं आहे, खाइणो कीअं आहे. इहो सभु कुझु तव्हांखे सॼो वेल ग्रूम कंदा आहिनि ॿार वारा. ॿार में इहो थींदो आहे. मगर जेके पाकिस्तान में ॿार थींदी आहे उन में ईअं आहे की तव्हां वेंदा आहियो क्लास त मतिलबु अगरि तव्हांजी मोटिवेशन इहा आहे की तव्हांखे टाइटल खपे बैरिस्टर त पाकिस्तान में कयो. अगरि तव्हांखे सिखणो आहे सही सां त तव्हां ॿाहिरि वञी कयो ॿार, त तव्हां ग्रूम थींदा आहियो बाक़ाइदा.
बराबर ॾाढो सुठो। ऐं उहे नौजवाननि जेके असांखे ॿुधाइनि पिया त कहिड़ियूं कैरियर अपॉर्चुनिटीज़ आहिनि, किथे किथे असां निकिरी सघूं था, वधी सघूं था। ऐं उन खां पोइ ही उहे नौजवान आहिनि जेके हींअर वेठा आहिनि चाहे कॾहिं स्क्रीन ते, त ज़ाहिर उहो कॉन्फिडेंस आहे। छा पैगाम हूंदो ग़ज़ाली तव्हांजो ॾिसण वारनि जे लाइ, नौजवाननि जे लाइ? मुंहिंजो बेसिकली इहो ई हूंदो की अगरि तव्हांखे एजुकेशन में परसू करिणो आहे त एजुकेशन में तव्हां पहिरीं रिसर्च कयो हिकु शइ जी, छो त कंहिं बि फील्ड में तव्हां परसू कयो त तव्हां उन शइ जी रिसर्च कयो। अगरि रिसर्च कंदव त उन फील्ड जे बारे में तव्हांखे ख़बर हूंदी की हूंदो छा छा आहे हिन में। त एजुकेशन में अगरि तव्हांखे एक्सेल करिणो आहे, फर्दर इंटरमीडिएट खां वधीक पढ़णो आहे, जेको पढ़णु खपे सभिनी खे, त पंहिंजी पर्सनल एरियाज़ ऑफ एक्सपर्टीज़ ते ॾिसनि की मां कहिड़ी शइ में एक्सपर्ट आहियां, उन शइ जे हिसाब सां ॾिसनि की मूंखे कहिड़ी फील्ड सूट कंदी। ज़रूरी न आहे की तव्हां मेडिकल में वञो, तव्हां इंजीनियरिंग कयो त लॉ कयो। अगर तव्हांजो शौक़ु एग्रीकल्चर में आहे त तव्हां एग्रीकल्चर जी डिग्री कयो। अगर तव्हां शौक़ु म्यूज़िक में आहे, फोटोग्राफी में आहे, तव्हां उन में डिग्री कयो, तव्हां उहो परसू कयो। जेको तव्हांजो मिज़ाज जी बिल्कुलु। त जी बसि इहो रुझान जेको आहे सोसाइटी जो ऐं माशरे जो चेंज करिणो आहे की टिपिकल मेडिकल ऐं इंजीनियरिंग, CSS ऐं लॉ जे अलावा ॿियूं बि फील्ड्स आहिनि। जी हाणे गंज ते तव्हां अची वियो, वकालत में ॿिया न अचनि। जी अलवीना, तव्हांजो छा पैगाम हूंदो? मुंहिंजो मैसेज छोकिरियुनि जे लाइ हूंदो की तव्हां मतिलबु अॻिते वधो। ज़रूरी न आहे की अगरि माहौल ख़राबु आहे त तव्हां घर में वेही रहो। माहौल ख़राबु आहे त तव्हां ॿाहिरि निकिरो ऐं उनखे फेस कयो। ऐं पेरेंट्स खे मां इहो ई चवंदसि कि तव्हां पंहिंजी धीअनि जो, पंहिंजे नियाणियुनि जो हर वक़्तु हर जॻह ते साथ ॾियो। अगरि हू किथे ग़लति आहे त उनखे घर वेहण जी जॻह तव्हां उनखे सम्झायो। अगरि हू किथे सही आहे त उनखे एप्रिशिएट कयो। अगरि हू कुझु करणु चाहे थी त तव्हां उनखे अपॉर्चुनिटीज़ ॾियो कि तव्हां करे सघो था। उनखे मोटिवेट कयो रादर दैन कि तव्हां उन्हनि खे चओ कि पढ़ी करे छा कंदीअ, वञिणो त तोखे ॿिए घर में आहे, शादी करणी आहे। शादी ज़रूरी आहे लाइफ जे लाइ, मतिलबु उहो हिकिड़ो लाइफ जो हिकिड़ो फेज़ आहे, लेकिन पूरी लाइफ न आहे तव्हांजी। त छोकिरियुनि जे लाइ तालीम हिन वक़्तु इलाही ज़रूरी आहे, छो त जॾहिं तक छोकिरी पाण स्ट्रॉन्ग न हूंदी, हू किथे बि वञे, चाहे हू मतिलबु कंहिं कैरियर पंहिंजो ठाहिण लाइ कंहिं फील्ड में वञे थी या पोइ हू कंहिंजे घर वञे थी। पढ़ाई हुनजे लाइ ज़रूरी आहे। जॾहिं तक हू पढ़ंदी, हू स्ट्रॉन्ग थींदी ऐं हू स्ट्रॉन्ग हूंदी, तॾहिं हू अॻिते हिन मुआशरे खे फेस करे सघंदी, तॾहिं हू हिते सर्वाइव करे सघंदी। थैंक यू वेरी मच ग़ज़ाली, थैंक यू वेरी मच अलवीना शाहीन ऐं उन सां गॾु ग़ज़ाली शेख, ॿ नौजवान जेके वकालत जे शोबे सां सलाहियल आहिनि। ग़ज़ाली त वकालत करे पियो ऐं अलवीना सेकेंड या थर्ड ईयर जी स्टूडेंट हुई। ॾाढो सुठो ॿुधायो हुन त जेके बि ख़वातीन खे, औरतुनि खे, असां नियाणियुनि खे मसइला मसाइल थियनि था पढ़ण में, उन में कहिड़ा कहिड़ा ऑब्स्टिकल्स आहिनि जेके ख़तमु करण जी ज़रूरत आहे। ब्रेक खां पोइ असां जेका मुलाक़ात कराईंदासीं सा हिकु मोटिवेशन आहे असांजी उन्हनि भेनरुनि जे लाइ जेके चाहिनि थियूं त कुझु कजे, छा कजे। उन्हनि लाइ जेके करे चुका उन्हनि जा मिसाल साम्हूं हूंदा आहिनि, जंहिं पंहिंजो घणो कुझु अर्पियो हूंदो आहे मुल्क जे लाइ, क़ौम जे लाइ ऐं ख़ासि तौर ते औरतुनि जे लाइ, त हिकिड़ा मिसाल क़ाइमु कंदा आहिनि। अॼु असांजी जेका मुअज़्ज़िज़ महिमान आहे उहा आर्म फोर्सिस में कमु करे चुकियूं आहिनि ऐं टिनी में कमु करे चुकियूं आहिनि। इहा हिकु अलॻि ॻाल्हि आहे। घटि अहिड़ियूं ऑफिसर या अहिड़ा ऑफिसर हूंदा आहिनि जेके टिनी फोर्सिस में कमु कनि। त हिननि जो जेको तालुक़ु आहे सो आर्मी सां, एयरफोर्स सां, नेवी सां बि रहियो एज़ अ डॉक्टर, ऐं तमामु हार्ड पोज़ीशन्स ते हिननि सर्व कयो आहे। पाकिस्तान जी नुमाइंदगी कई अथनि, पाकिस्तान खे रिप्रेज़ेंट कयो अथनि, पाकिस्तान जी हिफ़ाज़त कई अथनि ऐं हुन सां गॾु हाणे त वधीक ज़बरदस्त डॉक्टर आहिनि। अॼु असां सां गॾु अॼु असांजी मुअज़्ज़िज़ महिमान आहे लेफ्टिनेंट कर्नल डॉक्टर इशरत अबूज़र असां सां गॾु मौजूदु आहे। भलीकार, गुड मॉर्निंग, कीअं आहियो? ठीकु आहियो? मज़े में? जी अल्हम्दुलिल्लाह, बहुत शुक्रिया, बहुत महिरबानी तव्हां मूंखे हिते घुरायो और बड़ी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। बस उर्दू था ॻाल्हायूं। कैसी हैं आप? ठीक है, वेलकम करते हैं हम आपको। अल्लाह के शुक्र, माशाल्लाह से, माशाल्लाह से। अच्छा, एक तो आपने जो सर्व किया है वो आपने तीनों फोर्सेस में काम किया, माशाल्लाह। ये कम ख़वातीन है इसमें या होता रहता है ये रोटेशन वगैरह? कम होता है, ये बहुत कम होता है कि आपने तीनों फोर्सेस में सर्व किया हो, बट लकीली अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का बड़ा करम रहा है कि मैं तीनों फोर्सेस में मुझे चांस मिला काम करने का।
आर्मी में तो मैं इंडक्ट हुई थी। उसके बाद डायरेक्ट आप डॉक्टर कैप्टन डॉक्टर हुई? एज अ कैप्टन डॉक्टर में इंडक्ट हुई थी। और उसके बाद फिर मुख्तलिफ पोस्टिंग आती रही, तो फिर मुझे एयरफोर्स में भी पोस्ट हुई मैं, और नेशनल डिफेंस यूनिवर्सिटी जो थी, जो पाकिस्तान आर्मी की बल्कि फोर्स की सबसे प्रेस्टिजियस यूनिवर्सिटी है, जहाँ पे सारे लोग वॉर कोर्स करते हैं, तो वहाँ के भी जो मेडिकल सेटअप था उसकी भी इंचार्ज रही। और उसके बाद फिर कराची में PNS शिफा नेवी में, वहाँ पे एक सीनियर पोजीशन पे थी मैं, तीनों को सर्व किया। और एक और चीज़ जो उसमें शायद आपको पता नहीं चला होगा कि मैंने जो डॉक्टर कदीर ख़ान हैं जी, अल्लाह ताला उनको जन्नत नसीब करे, तो उनके साथ भी मैंने KRL एंड डेस्टो में, डिफेंस साइंटिफिक टेक्नोलॉजी में उनके साथ भी काम किया, जो कि बड़ा डिफरेंट मेरा एक्सपीरियंस था उनके साथ। कितने साल का एक्सपीरियंस रहा इन तमाम फोर्सेस के साथ आपका? मुझे 22 इयर्स का एक्सपीरियंस रहा है। 22 साल आपने फोर्सेस जी, में? 22 साल फोर्सेस तो उस टूर में, उस वर्दी में और उस कमांड वाली पोजीशन में डिफरेंस तो है। क्या प्राइड फील होता था क्या? बहुत प्राइड फील होता है, बहुत ऑनर फील होता है, लेकिन मोर देन दिस, इससे बहुत ज़्यादा एक बहुत ज़िम्मेदारी फ़ील होती है। एक बहुत ज़िम्मेदारी फ़ील होती है कि ये जो वर्दी हमने पहनी है, इस पे लोग किस तरह ट्रस्ट करते हैं, सब कुछ छोड़ के आपको तक ये संभाल लेंगे, ये लोग कवर कर लेंगे, मुसीबत आई तो ये लोग हेल्प करेंगे। तो वो ज़िम्मेदारी कि इसको निभाना है, वो सबसे ज़्यादा थी। ऑल्दो आपका यूनिफॉर्म, आपकी जो आपके रैंक्स हैं, ये सब बहुत अच्छे आपको फ़ील होता है, लेकिन इसके अंदर एक बहुत बड़ी ज़िम्मेदारी होती है कि आप अपनी आवाम के साथ, जिन लोगों की आपके साथ उम्मीदें हैं, उनको मायूस ना करें। तो वो वाली फीलिंग जो थी, उसने फिर कोई कहीं रुकने नहीं दिया कि जहाँ पोस्ट किया आर्मी ने, फोर्सेस ने, वहाँ गई। इवन वज़ीरिस्तान वाना तक पोस्ट किया, तो मुझे कोई ये नहीं था कि मेरे बच्चे कहाँ हैं, कुछ है, बिकॉज़ आगे एक मिशन था कि मेरे लोगों ने मुझे यहाँ तक पहुँचाया है, मुझे उन लोगों के लिए काम करना है। तो रिस्पेक्ट और ऑनर से ज़्यादा रिस्पॉन्सिबिलिटी का एलिमेंट बहुत ज़्यादा था। अच्छा डॉक्टर इशरत, हमें ये बताएं कि आप फैमिली बैकग्राउंड आपका फोर्सेस के साथ जुड़ा हुआ था, या आप खुद साख्ता आई कि नहीं मुझे जाना है? नहीं, मेरी फैमिली जो है, मैं बिलोंग टू सिंध, सिंध मीरपुर ख़ास से, वहीं से सारे मेरे एजुकेशन भी वहीं की है, मेरे वालिदैन वहीं के हैं, मेरे फादर जो हैं वो सर्जन हैं, डॉक्टर, और मेरे सारे बहन भाई डॉक्टर हैं, और किसी का फोर्सेस से कोई ताल्लुक नहीं। मैं पहली खातून हूँ अपने ख़ानदान से जो आर्मी में गई हूँ। अच्छा। तो पीछे से कोई बैकग्राउंड नहीं था, मुझे बिल्कुल नहीं पता था फोर्सेस क्या होती है। डेफिनेटली शौक ज़रूर था, बिकॉज वही कि छोटे होते थे तो फ़ौजियों को देखते थे तो बहुत एडमायर करते थे कि यूनिफॉर्म में हैं और ये तो बहुत मतलब बहुत ही रिस्पेक्ट वाले हैं। लेकिन मेडिकल में गए, पूरी एजुकेशन कंप्लीट की, फिर मेरी जो शादी है वो एक आर्मी ऑफिसर से हुई। अच्छा। और वहाँ से मुझे पता था कि अब मैंने अगर आर्मी ज्वाइन ना की तो फिर मैं सिविल में कैसे जॉब करूँगी, बिकॉज इनकी तो पोस्टिंग आती रहेगी। फिर मैंने आर्मी की इंडक्शन का पूरा एग्ज़ाम दिया। अच्छा। जिसमें वो एक बहुत 5-6 महीने का एग्ज़ाम होता है। तो उनकी क्या रैंक थी उस वक्त? वो भी कैप्टन थे। अच्छा, दोनों कैप्टन। वो कैप्टन तो पहले किसका प्रमोशन हुआ घर में? उन्हीं का ही वाज सीनियर। अच्छा। तो उनका हुआ, लेकिन उनका तो वो सेकंड लेफ्टिनेंट, फिर लेफ्टिनेंट, हाँ, और इस तरह काकूल से। मैं तो क्योंकि डायरेक्ट MBBS थी, तो डायरेक्ट मुझे फिर कैप्टन का रैंक। ये डायरेक्ट कप्तान थी आप भी? डायरेक्ट कप्तान हो के आई थी। तो क्योंकि फिर शादी होगी तो फिर ये था कि जी फोर्सेस में जाना है। फिर पूरी तैयारी की, उसके एग्जाम की, सारा बड़ा सख्त कॉम्पिटिशन था। 4-5 हज़ार पूरे पाकिस्तान से लड़के लड़कियां थे। तो साथ साथ रहे आप मियाँ बीवी जहाँ जहाँ पोस्टिंग रही? बिल्कुल, जहाँ जहाँ पोस्टिंग आई हम साथ साथ, क्योंकि वो एक रूल है सिविल में भी और आर्मी में भी कि हस्बैंड वाइफ को एक ही स्टेशन पे रखते हैं। लेकिन कुछ स्टेशन ऐसे होते हैं जो फैमिली स्टेशन नहीं होते। जैसे मेरे हस्बैंड जब वजीरिस्तान वाना के आगे जब वहाँ पर थे तो हम लोग पीछे पेशावर में थे। तो आई वॉज इन सीमेट पेशावर, लेकिन वहाँ से भी लेडी डॉक्टर्स का कवर जाता था उनकी वजीरिस्तान वाना और ये मोहम्मदन एजेंसी की फैमिलीज़ के लिए, उनकी मेडिकल कवर के लिए, उनकी देखभाल के लिए। तो उसमें फिर मैं वहाँ गई थी, काफ़ी दफ़ा मैं वहाँ गई हूँ। हेली में फंस भी गए, हेली नहीं उड़ सका और वो सारा वो था। लेकिन बहुत दफ़ा ऐसे हुए, और इस तरह बॉर्डर पे जब हस्बैंड थे तो वो अलग थे, हम अलग जगहों पे थे। बहुत सारे स्टेशन ऐसे आए जिसमें वो फैमिली स्टेशन नहीं होता। तो मेल्स जो है वो फिर आगे चले जाते हैं। और ये था भी बड़ा हार्ड टाइम, क्योंकि आए दिन कोई ना कोई धमाके, कोई ना कोई 2007-2008 का टाइम था जब हम पेशावर में थे। बहुत सख्त टाइम था, बहुत सख्त टाइम था कि हम
اپنے بچوں کو گھروں میں رکھ کے اینڈ ہم کئی دفعہ شالز لے کے جاتے تھے کہ یونیفارم کو دیکھ کے لوگ بلاسٹ کر رہے تھے اور اس طرح سے تھا, تو ہمیں شالز لے کے جانی ہوتی تھی. پھر ہمیں ایسے ایسے ایریا میں بھیجتے تھے اور ہمیں پشتو بھی ظاہر ہے سیکھی وہاں جا کے کہ کس طرح سے آپ نے لوگوں کو ملنا ہے وہ پخے راگ لے کر کے خواتین کو, بیکاز نو بڈی نوز کہ کس نے بام باندھا ہوا ہے اور وہ اس طرح. تو وہ ہمیں بہت پوری ٹریننگ دی گئی اور پھر اسی بہانے پھر ہم نے پورا وہ وزیرستان وانا دیکھا کہ یہ کیسی زمین ہے, لوگ کیسے ہیں. تو بڑا ڈفرینٹ ایکسپیرینس تھا وہاں کا. لیکن آئی مسٹ سے کہ مشکلات سے گزر کے انسان جو ہے نا وہ کہتا ہے نا آگ سے جا کے ہی کندن بنتا ہے. تو اگر آپ مشکلات میں نہیں جاتے آپ کو اندازہ نہیں ہوتا کون کس جگہ کس حالات میں رہ رہا ہے. صحیح بات. تو جب تک آپ موو کرتے ہو جگہ جگہ جانا, آپ سوچیں کہ میں نے کوئی 28 سال کی شادی شدہ زندگی میں 26 گھر بدلے ہیں. تو آپ اس سے اندازہ لگائے کہ اپنا گھر کوئی ایک دفعہ نہیں بدلتا. ہم نے 26 دفعہ گھر بدلا, بچوں کے اسکول ہر سال بدلنے. بچے تنگ ہو جاتے تھے کہ ماما میرے دوست, میری ٹیچر, میں تو ابھی تو چھوٹے بچے کو لے کے. لیکن یہ سیکریفائز آپ سے آرم فورسز مانگتی ہے کہ آپ کو اٹس ناٹ سمپل کہ ہاں جی بہت آرام سے زندگی, ایسا نہیں ہے. آپ کو اگر آپ آ کے سیٹلڈ ہوئے 10 مہینے بعد آپ کی پوسٹنگ آ گئی, پھر اٹھاؤ سامان اور کہاں جانا ہے پتہ نہیں, بچوں نے کہاں ایڈمٹ ہونا ہے کچھ پتہ نہیں, اور بچوں کو کئی دفعہ چھوڑنا پڑتا ہے پیچھے آپ کے کوئی بیٹمین کے پاس یا کسی کو پڑوسن کو کہہ کے, اور آپ آگے فارورڈ ایریا پہ چلے جاتے ہو. تو مشکل ہے. لیکن اس میں آرمی کا بہت بڑا ہاتھ ہے کہ وہ اپنے آفیسرز کی, چاہے وہ میل ہو فیمیل ہو, بہت کیئر کرتی ہے. ورنہ لیکن جو لوگ باہر سے دیکھتے ہیں وہ تو شاید یہی کہتے ہیں کہ فوج میں موج ہے, بڑے بٹ ہاں باہر سے دیکھتے ہیں بہت مشکل. اٹس ناٹ ایزی. جیسے آپ کا 2 مہینے کے بچے کو آپ چھوڑ کے چلے جاؤ ماں, اٹس ناٹ ایزی. اور باپ تو ویسے ہی, میرے چھوٹے بیٹے جب پیدا ہو تو فادر تو تھے ہی نہیں, انہوں نے تو 4-5 مہینے کے بعد بچوں کو دیکھا. سو یہ لائف اس طرح نہیں ہے کہ ہم جتنا دور سے سمجھیں, بہت مشکل ہوتی ہے, بہت مشکل ہوتی ہے. آپ سوچیں نا, میں نے آپ کو بتایا کہ ہم اپنے گھر کے صوفہ ایک سے جگہ دوسری جگہ نہیں رکھتے, اور آپ نے 26 گھر بدلے ہوں, اور گھر کو گھر بنانا ہے کہ اس میں آپ نے رہنا ہے, بچوں کی کیئر کی چیزیں ہوں, اور پھر آپ نے نوکری پہ بھی جانا ہے. یا تو آپ یوز ٹو ہو جاتے ہو یا تو آپ تنگ ہو جاتے ہو. نہیں, یوز ٹو یہ کہ آپ کو پتہ ہے کہ آپ خود آئے ہو, آپ خود اپنی پسند سے آئے ہو, اور آپ جس جگہ پہ آئے ہو وہ ہے آرم فورسز. اٹس ناٹ لائک کہ آپ مزے کے لیے, آپ کو سیکریفائز کرنا ہے. اگر کر سکتے ہیں تو آئیے, نہیں تو وہ ہوئے. سو وہ آپ کے اندر ایک جذبہ یہ ہوتا ہے کہ آرم فورسز کس کے لیے کریے, میرے لوگوں کے لیے, میرے بہن بھائیوں کے لیے, میری قوم کے لیے, آنے والی نسلوں کے لیے. تو ہمیں تو مشکل ہو رہی ہوتی ہے, لیکن جب میں گھر جاتی تھی تو میرے والدین, میرے چچا, میرے خاندان کی ساری خواتین وہ اتنا بہت پرائڈ فیل کرتی. میں نے کہا آپ کو کیا پتا ہم کس حالات میں. ڈفرینٹ رہا ہے. اچھا ڈاکٹر, آپ میں اور آپ, کیونکہ آپ بھی کیپٹن نہیں, آپ کے ہسبینڈ بھی آرمی میں تھے, تو آپ کی فیلنگس ڈفرینٹ تھی. ایسے کپل کم ہوتے ہیں یا ہو جاتے ہیں مکس اینڈ میچ؟ زیادہ تر جو فیمیل ڈاکٹرز ہیں وہاں پہ, ان کی شادی میرے خیال سے آرمی آفیسرز کے ساتھ ہی ہوتی رہتی ہے میرے خیال سے. یہ ڈفرینٹ سیناریو ہے. یوزلی ایسا ہی ہوتا ہے. ایک تو ہر آرمی لیڈی آفیسرز بہت کم ہیں, اس طرح ڈاکٹرز بھی بہت کم ہیں. تو یوزلی آرمی آفیسرز کی وائف ہاؤس وائف ہی ہوتی ہیں, لیکن بہت کم ہوتا ہے کہ ہسبینڈ وائف دونوں جاب پہ ہوں. کیونکہ میرے انکل بھی کرنل تھے آرمی میں, ڈاکٹر کرنل, اور میری ان کی جو مسز تھیں وہ بھی ڈاکٹر تھیں, تو وہ بھی, تو مجھے تھوڑا بہت آئیڈیا ہے. اگر تو جاب کرے گی تو پھر تو یہ ہے کہ ان کے ساتھ ساتھ ہی وہ ہے. تو یہ کم کپل ہیں, بہت کم ہے کہ جن میں ہسبینڈ وائف دونوں یونیفارم میں ہوں, تو بہت کم ہے. کیونکہ ادروائز بھی فیمیل اس میں انڈکشن میں کم ہے, پھر اس میں پورے کراس کر کے ایک ایگزام کے تھرو آتی ہیں, تو اس لیے کم ہے. اچھا ڈاکٹر, آپ نے تو بڑا زبردست سرو کیا, سارا کچھ کیا, تو آپ جنرل پریکٹس میں تھی. اس کے بعد تو آپ چلیں, ہم آتے ہیں آپ کی پرسنل پہ, کاسمیٹولوجی پہ اور تمام ان چیزوں پہ, لیکن وہاں آپ جی پیز ہوتی تھی؟ جی, وہاں ہمیں آرمی اپنے کورسز کراتی ہے. لائک ہم نے جی پی کے طور پہ آ گئے. اس کے بعد اب آرمی, کیونکہ جنرل ڈاکٹر آف جو سول ہے وہ آرمی کے جنرل ڈاکٹر سے ڈفرینٹ ہے, بیکاز اس نے بیٹھ کے ایک جگہ کام کرنا ہے. ہمیں پوسٹ کیا جاتا ہے فارورڈ ایریا پہ. وہاں پہ جیسے میں کے آر ایل یا جب میں ڈیسٹو میں گئی تھی تو ایک عجیب سی جگہ تھی جہاں نہ کوئی دور دور تک کوئی شہر کا نشان نہیں تھا.
تو میں وہاں سرجری بھی کرتی تھی, میں وہاں میڈیسن بھی کرتی تھی, میں وہاں پہ آپ سوچو کہ کسی کی فیملی کو پرابلم ہے تو گائنیکولوجیکل بھی کرتی تھی. تو آپ کو آرمی اپنی روٹیشن پہ ہر طرح ٹرینڈ کرتی ہے کہ آپ ظاہر ہے ایک جگہ کہیں فارورڈ ایریا ہے, کہیں کوئی جنگ لگی ہوئی ہے, تو آپ سارے اسپیشلسٹ نہیں بھجواتے بیکاز آپ کے پاس ہے ہی نہیں اتنے. آپ کے سی ایم ایس بھی چل رہے ہیں, آپ کی یہاں شہر کے اندر بھی چل رہے ہیں, تو آپ ایک یا 2 ڈاکٹر بھجواتے ہو جو سارے آل راؤنڈر ہو اور وہاں جا کے آل ٹائپ آف ایمرجنسیز دیکھ سکیں. تو وہ آرمی آپ کو ٹرینڈ کرتی ہے. لائک مجھے جو ہے ڈیزاسٹر رسک مینجمنٹ جو ابھی چل رہا تھا جب ٹیررزم کا, تو ڈیزاسٹر رسک مینجمنٹ میں مجھے ٹریننگ کروائی گئی, پھر مجھے موٹیویشنل ایجوکیشن پہ کروائی گئی, پھر مجھے ہاسپٹل اینڈ ہیلتھ مینجمنٹ کروایا گیا. تو دیر آر ملٹیپل ایمرجنسی ٹریٹمنٹ سارے کروائے گئے. تو یہ آرمی اپنے جو بھی جی ڈی ڈاکٹر ہے ان کو پھر آل راؤنڈر بنانے کے لیے, کیونکہ ان کو پوسٹ کرنا ہوتا ہے, تو وہ فارورڈ ایریا پہ ہو سکتا ہے آپ اکیلے ہی ڈاکٹر ہوں جنہوں نے ساری کیجولیٹیز کو سنبھالنا ہو, تو یو شوڈ نو ایچ اینڈ ایوری تھنگ وہاں پہ. تو الحمدللہ اس لیے ہمیں بہت اچھا ٹرین کیا جاتا ہے کہ ہم اگر اکیلے بھی ہیں تو ہم یہ ساری کیجولیٹیز دیکھ لیتے ہیں. صحیح. اچھا, دوسرا آپ نے بڑی زبردست بات کی کہ ہمارے ملک میں جس چیز کی سب سے زیادہ ضرورت ہے وہ ہے ایجوکیشن کی. آپ موٹیویشن ایجوکیشن میں بھی رہی ہیں, تو اس میں کیا سکھاتی تھی آپ, اور جو اس طرح کی کوئی ایسی بات تاکہ آپ کے آج کے اس پروگرام سے آپ کے توسط سے ایسی بات ہو جائے تاکہ لوگوں میں وہ بھی اویئرنیس آ جائے؟ اس میں ایسا تھا کہ موٹیویشنل ایجوکیشن میں یہ تھا کہ آپ اس وقت آپ دیکھ ہی رہے ہیں کہ میرا خیال سے کوئی بھی ملک دنیا میں, کوئی بھی خطہ ایسا نہیں ہے جو کہ بغیر تعلیم کے ترقی کر پائے. ہم اپنے گھر میں بھی دیکھیں تو آپ کے گھروں میں بھی جو لوگ جنہوں نے تعلیم حاصل کی ہے وہ آگے بڑھ گئے. صرف آپ کی, ہم یہ نہیں کہتے مانیٹریلی آگے بڑھ گئے کہ پیسے کے اس میں, لیکن شعور ان کو بہت زیادہ ہے, ان کی عقل کہہ لیجئے, ان کے اندر پرابلم کو سولو کرنے کی صلاحیت بہت ہوتی ہے. وہ اپنے کم پیسوں میں بھی مینیج کر لیتے ہیں اپنے, کیونکہ پڑھے ہوتے ہیں نا, تو کیسے مینیج کریں. سو ایجوکیشن اویئرنیس کے آپ کے اندر کا انسان, آپ کے اندر کا انسان پالش ہوتا ہے. آپ کو یہ پتہ چلتا ہے میرے اندر کیا کیا صلاحیت ہے, میں مشکل میں کیسے اپنے آپ کو اور اپنے فیملی کو لے کے چلوں گی. تو ایجوکیشن یہ سکھاتی ہے. تو وہ اس میں موٹیویشنل ایجوکیشن میں ہم یہی سکھایا کرتے تھے کہ یہ مت سمجھیں کہ ہمیں ایجوکیشن سے جاب مل جائے گی. جاب لینے کے لیے تو ایک کوئی ڈگری لے لو تو آپ کسی کی جاب, مطلب جاب مینس کسی کی نوکری کرنی ہے آپ نے. آپ یہ کیوں نہیں سوچتے کہ آپ اپنی کوئی کریٹیوٹی کریں گے؟ آپ کے اندر اللہ نے اتنی صلاحیتیں دی ہیں, تو علم اس کے لیے حاصل کرو کہ کیا کیا میرے اندر کوالٹیز ہیں, اور میں دنیا کو جو دیکھ رہا ہوں جہاں مسائل ہے اس کا میں حل کیسے کروں گا. تو اور ایجوکیشن اس لیے ضروری ہے. تو یہ صرف مرد کے لیے نہیں ہے, میں سمجھتی ہوں عورت کی ایجوکیشن مرد سے زیادہ, کہیں زیادہ ضروری ہے. بیکاز مرد تو ایک آپ کا کما کے لانے والا ایک فرد ہے گھر کا, عورت جو ہے وہ نسلوں کو بناتی ہے. عورت کی گود میں بچہ پلتا ہے, وہ اس طرح سے وہ پوری آنے والی نسلوں کے لیے ایک ٹیچر ہوتی ہے. تو جو کانفیڈنس, جو علم, جو آپ کے اندر اچھائی ہے, جو آپ کے اندر کیپیبلٹی ہے, صلاحیت ہے, وہ آپ اپنے آنے والی نسلوں میں ٹرانسفر کرتے ہو. یہ بڑا اچھا کسی ایک نے, برنارڈ شاہ نے کہا تھا کہ گیو می گڈ مدرز آئی ول گیو یو گڈ نیشن. انہوں نے یہ نہیں کہا ابا مجھے اچھا دے دو, انہوں نے کہا گیو می گڈ مدرز. سو بیکاز عورت کی گود سے یا عورت کے کانفیڈنس سے جو اولاد ہیں, ان میں جو کانفیڈنس اور ان میں جو اخلاقیات آتے ہیں وہ نسلوں تک چلتے ہیں. بالکل اسی طرح سے, بالکل. اچھا, آپ کے ہسبینڈ ان جابس میں رہے, بچوں نے کتنا سفر کیا آپ کے اس میں؟ بچوں نے بہت سفر کیا ہے. اگر وہ ادھر ہوتے تو دونوں سفر کیے انہوں نے. جی, انہوں نے واقعی ایک تو وہ والا سفر بھی کیا کہ موو کرنا. دوسرا میرے 2 بیٹے ہیں, اور بڑا بیٹا جو ہے اس وقت وہ لیگل ایج سوسائٹی ہے اس کے اندر بہت اچھے کام کر رہے ہیں. بہو بھی میری اس کے اندر ہیں, گیلپ کے اندر ہیں, اور ابھی میرا پوتا ہوا ہے کوئی 2 مہینے پہلے. اور ان کا اس طرح تھا کہ وہی کہ جی جیسے ہی آپ نے بچوں کے اسکول گئے, یوزلی آرمی پبلک اسکول سے پڑھے ہیں میرے بچے, تو واپس کراچی میں یا ایک آج جگہ جب ہم واپس آئے تو وہاں میں نے ویکینڈ ہاؤس میں کرایا. تھرو آؤٹ آرمی پبلک اسکول سے پڑھے تھے. اسکول میں ہوتا تھا واپس آ کے میں ان کا ہوم ورک کرانا, ان کو پڑھانا, اور کئی ایسے جگہیں آئیں جہاں پہ اسکول نہیں تھا تو میں نے گھر میں ان کو پڑھایا, اور پھر نیکسٹ ایئر جا کے اسکول میں داخل کرایا. تو یہ بچوں نے سفر کیا. پھر آپ جب اسکول جاتے ہو تو بچوں کے دوست بنتے ہیں. ٹیچر, چھوٹے بچوں کو تو ٹیچر ماں سے زیادہ پسند ہوتی ہے, افیلیشنز ہوتی ہیں, اور اس میں آپ کو جناب چلیں 10 مہینے پوسٹنگ آ گئی تو بچے رو رہے ہوتے تھے
कि हमारा दोस्त, हमारी टीचर, हम तो अभी क्लास में फर्स्ट आना है, हमारी तो ट्रॉफी है, तो ट्रॉफियाँ शॉफियाँ सब रह जाती थी दूसरे स्टेशन पे। और फिर सिंध का सिलेबस अलग, पंजाब का अलग, बलूचिस्तान का अलग, सरहद का अलग, सिलेबस अलग। एक बच्चा यहाँ ज्यादा पॉलिश होके निकलते हैं ऐसे बच्चे, पॉलिश हो, हाँ ये है, ये इसमें कोई शक नहीं कि अब वो दोनों बच्चे फिर लाहौर लम्स में इनका एडमिशन हुआ, तो मैं देख रही थी उनके तो पूरे पाकिस्तान में सिंध से दोस्त हैं, पेशावर से दोस्त हैं, पंजाब से, बलूचिस्तान से, और सब लैंग्वेजेस बोलते हैं वो, और इतना बड़ा सर्कल है कि उनको कहीं मुश्किल नहीं लगती एडजस्ट करने में। लेकिन बचपन में उनकी काफ़ी टफ था कि उनके सिलेबस डिफरेंट, तो 3-4 महीने तो उसका सिलेबस उतारती थी मैं बैठ के रातों को, उनको समझाना कि यहाँ पे ये है, यहाँ पे ये, मुश्किल था। लेकिन अल्हम्दुलिल्लाह इसका वही वाली बात कि जब आप मुश्किल से गुजरते हो तो बहुत पॉलिश होकर निकलते हो। तो अच्छा माशाल्लाह, आपका ये एक्सपीरियंस एक जगह रहा, आपका आर्मी में और फैमिली और इधर उधर घूमना, आप रिटायर हो गई, आ गई वापस कराची, अब आप माशाल्लाह से कॉस्मेटोलॉजी में, अब ये पहले तो आपने बड़े हार्ड डेज देखे, हार्ड स्टेशंस देखे, हार्ड इश्यूज़ देखे आपने कि यहाँ पे ये बीमारियाँ हैं, ये जैसे गायनेकोलॉजिस्ट भी बन गई आप, तो डर्माटोलॉजिस्ट भी बन गई, तो कॉस्मेटोलॉजिस्ट भी बन गई, तो सोनोलॉजिस्ट भी बन गई, सब कुछ बन गई आप। अब आप कराची में, अब आप चली गई ब्यूटी में, और कॉस्मेटोलॉजी क्या होगी और डर्मेटोलॉजी क्या होगी, किसको किस चीज़ की ज़रूरत है, ये अब आ जाते हैं इस तरफ। तो ये फिलर्स करना, बोटॉक्स करना, तो ये डिफरेंट, ये आप बिल्कुल ख़वातीन की फील्ड में आ गई। नहीं, ऐसा मत बोले, मेरे पास 50% मेल्स आते हैं, ऐसा मत बोले। वो तो ज्यादा उनको होता है कि भाई कैसे मोटापा खत्म किया जैसा, इसमें ऐसा है भाई, लेकिन डिफरेंट बहुत ज्यादा है ना एक्चुअली। एक तो ये कि आपकी पर्सनालिटी, बिकॉज मैं बचपन से बहुत छोटे होते मैं बहुत आर्ट और आर्टिस्टिक टाइप बच्चा थी अपने घर में। मैं शायरी करती थी, मैं पेंटिंग करती थी, मैं घर को डेकोर करती थी, मैं कपड़ों की डिज़ाइनिंग करती थी, कज़न्स में जिसकी शादी होती थी उसको मैं तैयार करती थी, हालांकि बहुत छोटी थी, बट ये इंटरनल आपके अंदर अल्लाह ने दी होती। तो मुझे ये चीज़ें, खूबसूरती, किसको अच्छा बनाना, इसका मुझे बहुत शौक़ था। लेकिन वो बाबा का था कि जी डॉक्टर बनना है, तो वो डॉक्टर बन गए। लेकिन ये कि डॉक्टर भी साइंस एंड आर्ट का एक कॉम्बिनेशन होता है, तो उसमें फिर मेरा ये शौक़ तो चलता रहा। लेकिन इसको फिर मैंने यूज़ इस तरह किया था कि जब मैं मेडिकल अपने आर्मी में थी, तो उस वक्त फिर मैं वार्ड्स जो है उनको डेकोरेट करना, पेशेंट जो था उनके लिए कि जी किसी को बहुत तकलीफ़ में है तो तब भी उसकी केयर इस तरह करना कि नहीं नहीं कैंसर भी है, सब कुछ है, नहीं नहीं चलो लिपस्टिक लगाओ, कुछ नहीं होता, तुम बिल्कुल ठीक हो जाओगी, ताकि वो मोटिवेट रहे। हमें पता था कि अंदर से उसका क्या हाल है, लेकिन वो मोटिवेशन, वो अराउंड उसके खूबसूरती देना, ताकि वो बंदा जो बहुत डेड बेड पे है उसको कम से कम सराउंडिंग में खूबसूरती नज़र आए। तो मैंने हमेशा इसकी कोशिश की कि वो सारा हो। लेकिन एक आर्ट जो अंदर चल रहा था तो वो तो था। फिर मैंने एक्चुअली आर्मी से भी मेरी रिटायरमेंट नहीं हुई थी, मैंने खुद अर्ली रिटायरमेंट, बिकॉज मेरी वालदा ठीक नहीं थी। मेरी वालदा बहुत बीमार थी और मैं उनको इस तरह छोड़ के पोस्टिंग जाते हुए थ्रू आउट गई हूँ 20-25 साल। लेकिन अब मुझे लग रहा था कि शी इज़ नॉट वेल और शायद मैं वापस आऊँ तो मुझे मेरी माँ ना मिले। तो वो वही हुआ। अभी 9 महीने पहले मेरी वालदा की डेथ हुई है। तो मैं उनके लिए फिर मैंने एप्लीकेशन दी कि मुझे, मैं आप जो कहेंगे मैं करती हूँ, जहाँ भेजा मैंने किया। लेकिन अब मेरी वालदा की तबीयत ठीक नहीं है और थ्रू आउट मैं साल में 1-2 दिन के लिए आती थी पेरेंट्स के पास, क्योंकि इधर सिंध में आना पोस्टिंग ही नहीं होती थी। तो मुझे था कि अब मुझे मेरी वालदा के पास रहने दिया जाए। तो वो अल्हम्दुलिल्लाह वेरी नाइस ऑफ आर्मी कि वो मानते नहीं हैं, लेकिन मेरी वो सारी मदर की सारी डॉक्यूमेंटेशन देख के उन्होंने कहा कि हाँ इसकी मदर ठीक नहीं है, तो मुझे अर्ली रिलीज़ दे दिया गया। फिर मुझे था कि जी अब मैं क्योंकि कराची में हूँ, अपनी मदर के पास जल्दी आना जाना होता था, और अब मुझे वो जो मेरे अंदर का एक आर्ट और आर्टिस्ट था उसको फिर मैंने पॉलिश करने की कोशिश की। और फिर मैंने मुख्तलिफ मुल्क से, तुर्की से, दुबई से, इंग्लैंड से, फ्रांस से मैंने फिर ये कोर्सेज़ किए जिसमें सारी एस्थेटिक मेडिसिन एंड एस्थेटिक सर्जरी दोनों आते हैं। तो वो करके फिर मैं अब अपना स्किन डल्जेंस क्लिनिक में दोनों प्रैक्टिस कर रही होती हूँ माशाल्लाह से। तो ये एस्थेटिक में तो आपने काम किया और आपने डिग्रीज भी ली, तो आप क्या समझती हैं हमें कितनी ज़रूरत है डॉक्टर्स की? क्योंकि इसमें बहुत कम लोग हैं, कम डॉक्टर हैं। नहीं इसमें है, लेकिन इसमें लोग तो हैं, लेकिन मैं ये समझती हूँ कि हर फील्ड में, सिर्फ मेडिकल में नहीं, हर फील्ड में प्रोफेशनलिज्म ख़त्म होता जा रहा है। मनी ओरिएंटेड हो गए हैं, चाहे वो एजुकेशन हो, चाहे जुडिशरी हो, चाहे आपका कोई लाइक हेल्थ हो, तो लोग अपने प्रोफेशन को भूल गए हैं। तो मेरी रिक्वेस्ट सबसे होगी कि जो भी डॉक्टर्स हैं आप करें, चाहे कॉस्मेटोलॉजी करते हैं, चाहे सर्जरी, मेडिसिन, जो भी, लेकिन याद रखें कि हम हेल्थ
सर्विसेज देने वाले लोग हैं, जिसको मसीहाई वाला एक प्रोफेशन कहा जाता है, तो लोग बड़ी आस लगा के, बहुत एक ट्रस्ट कहना चाहिए, एक भरोसा करके आपके ऊपर आते हैं, तो उनसे चीट ना करें, और जो चीज़ नहीं आती उसको सीखें, आप जाके सीखें, प्रॉपर एजुकेशन लें, ट्रेनिंग लें, फिर ये काम शुरू करें। और इसकी ज़रूरत है, इसलिए ज़रूरत है कि ये एक नई साइंस है, ये साइंस की एक ऐसी ब्रांच है जो कि वक्त के साथ ज़रूरत पड़ती है तो आ जाता है। अब इस वक्त जो वक्त की ज़रूरत ये है कि जी जो बच्चा या बच्ची इंटरव्यू के लिए जाता है, वो पहले इंटरव्यू से पहले तो उसका अपीयरेंस देखा जाता है कि वो कैसे एंटर हो रहा है, कैसा नज़र आ रहा है, बात कैसे कर रहा है, देखा जाता है। और जो जितना अच्छा अपीयरेंस में होता है, उसकी पूरी दुनिया में उसकी पेस भी ज़्यादा होती है, उसको आगे भी ज़्यादा किया जाता है। अब ये अनफॉर्चुनेट जैसा भी है, लेकिन ये एक बहुत बड़ा फैक्टर है। इसी तरह जब शादियाँ होती हैं बच्चे बच्चियों की, तब छोटी छोटी चीज़ों पे उनकी कोई ना कोई नुक्स निकाल दिया जाता है और वो डिले हो जाता है। तो हमारी फील्ड में इससे रिलेटेड कि हम उनको थोड़ी बहुत, बाकी तो अल्लाह ने उसको खूबसूरत बनाया है, लेकिन जहाँ थोड़ा बहुत उसको डिप्रेशन की वजह फील हो रही है कि ये थोड़ा ऐसे है, तो उसको हम बेहतर कर देते हैं। अदरवाइज़ आपकी जो एजिंग जो बहुत फास्ट आ रही है अब पूरी दुनिया में, डाइट की वजह से, जो सारे स्ट्रेस हैं उसकी वजह से, पोल्यूशन है उसकी वजह से, पूरी रात को बिजनेसेस रात को चल रहे हैं, दिन को नहीं हो रहे, तो ये लाइफ साइकिल चेंज हुई है, उसकी वजह से एजिंग बहुत जल्दी आ रही है। तो ये वाले जो प्रोसीजर, इससे हम एंटी एजिंग या स्लो एजिंग प्रोसेस करते हैं कि व्हाट आर द थिंग्स जिसको आप करके जो एजिंग जल्दी आ गई है वक्त से पहले, उसको आप बेहतर कर सकते हैं। तो दिस इज़ ऑलवेज गुड फॉर द ह्यूमैनिटी कि नई चीज़ें आती हैं जैसे जैसे रिक्वायरमेंट निकलती है। अच्छा, आपने मैंने जब आपका अभी रिसेंट प्रोफाइल देखा तो उसमें फिलर्स भी कर रही हैं आप, बोटॉक्स भी कर रही हैं, और ओबेसिटी को भी कम किया जा सकता है। तो ये मुख्तलिफ चीज़ें लोग इस तरफ आ रहे हैं। अभी तो ग्लूको वो जो वाइट इंजेक्शंस हैं, हाँ, ग्लूटाथियोन के इंजेक्शंस तो मर्द भी लगा रहे हैं या सिर्फ औरतें ही लगाती हैं? नहीं, मैंने कहा ना 50% मर्द हैं, अच्छा, 50% वाइटनिंग इंजेक्शंस लगा रहे हैं मर्द? जी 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 जी, मर्द और औरतों में कोई इस वक्त कोई वो डिस्क्रिमिनेशन नहीं है, दोनों आ रहे हैं मेरे पास, और 50% मर्द है, 50% औरतें हैं। लेकिन नो डाउट बहुत सारी, मैं ये नहीं कहती कि वाइटनिंग होने का शौक है या लोग वाइट हो रहे हैं। एक्चुअली क्या होता है कि जो मैंने अभी डिस्कस किए कि डाइट, स्ट्रेस, एंजाइटी, पोल्यूशन, धुएं, इन सब से आपका नॉर्मल कलर जो पहले एक अच्छा था वो अब डल हो रहा है। हाँ, स्किन टोन सबको होता है कि देखिए जी मेरा ये कलर अच्छा है, यहाँ से खराब हो रहा है, तो हम उसको रिवर्ट करते हैं जो उसका ओरिजिनल कलर है उसके उसमें, और उसकी हम पूरी जो मैनेजमेंट है, ट्रीटमेंट प्रोसीजर वो किए जा रहे होते हैं, क्योंकि हम अंग्रेज नहीं बन सकते। हम अंग्रेज नहीं बन सकते, हमारी जीन्स है अपनी जिसके अंदर एक ब्लैक सेल्स हैं जो हमारी ब्यूटी है। तो याद रखें, गोरापन इज नॉट वेरी गुड, ग्लोई स्किन, आपकी शाइनिंग स्किन, इवन टोन स्किन और हेल्दी स्किन वो अट्रैक्टिव होती है। तो क्योंकि इसीलिए गोरे पूरी दुनिया में कहते हैं ब्राउन होना चाहते हैं, तो वो इसकी वजह से। तो ये हम ये नहीं कह रहे कि आप बिल्कुल अंग्रेज हो जाएंगे, लेकिन कम से कम हेल्दी स्किन, शाइनिंग स्किन वो हर इंसान का हक है अगर वो किसी वजह से डल हो गई है। अच्छा, अभी आप माशाल्लाह इस फील्ड में हैं, तो ज़्यादातर कौन से इश्यूज आ रहे हैं आपके पास या पेशेंट्स आ रहे हैं जिनको आप ज़्यादा डील कर रही हैं? अगर मैं सर से पाँव तक, मैंने कहा ना ऊपर, सर से लेके पाँव तक हर चीज़ का इलाज है इसमें। तो इसमें अगर सर पे देखें तो बालों का प्रॉब्लम, सबसे ज़्यादा बाल गिर रहे हैं, मर्दों के भी, औरतों के भी। और अभी तो यंग लड़के लड़कियां आ रहे हैं 14-15 साल के, जिनके बाल गिर भी रहे हैं और सफ़ेद भी हो रहे हैं। ठीक है, तो अब वो इतनी यंग एज में सफ़ेद हो रहे हैं, तो उसमें फिर पूरा इन्वेस्टिगेशन के बाद पता चलता है क्या क्या प्रॉब्लम्स हैं, उनको डील किए जाते हैं। फिर हेयर फॉल के लिए बहुत सारे ट्रीटमेंट आ गए हैं, जैसे PRP है, PRF है, रीजनरेटिव एक्टिवा है, प्रोजेनेटर सेल्स हैं, तो ये सारे जो हैं ये हेयर के लिए आ गए हैं। इसके बाद अगर ना हो तो फिर आप हेयर ट्रांसप्लांट पे जाते हैं, लेकिन अब इनसे हो रहा है। इसी तरह आप सर के बाद आप चेहरे पे आ जाएं, तो चेहरे पे जो फोरहेड पे है रिंकल्स हैं, स्किन पे रिंकल्स हैं, उसका इलाज है। आपकी जो आईब्रोज हैं ड्रूप कर जाती हैं, एज के साथ नीचे हो जाती हैं, उसको लिफ्ट कर सकते हैं आप। इसी तरह आईज के नीचे रिंकल्स हैं, डार्क सर्कल्स हैं, उनको आप कर लेते हैं ट्रीट। मोल्स हैं आपके चेहरे पे, मेलाज्मा है, पिगमेंटेशंस हैं, उसको करते हैं आप। आपकी लाफ लाइंस हो रही हैं, जॉ लाइन नीचे हो गई है, उसको लिफ्ट कर देते हैं थ्रेड से या और रेडियो फ्रिक्वेंसी से। उसके बाद बॉडी में अगर आप जाएँ तो बॉडी में कई दफ़ा बच्चे बच्चियाँ या सीनियर हजरात भी बहुत
سیویئر ڈائٹنگ کرتے ہیں کہ جی 1-1.5 مہینے میں 10 کلو اتار دیا. اب وہ اتار تو دیا وزن آپ نے, لیکن وہ لیکس ہو جاتی ہے, اسکن بالکل لوز, جو کہ ایجنگ آ جاتی ہے آپ کے فیس سے لے کے, پھر اس کو دوبارہ اپنی جگہ پہ لفٹ کر کے دینا, تو وہ باڈی میں اوبیسٹی اور یہ جو لیگزٹی ہے اس کو ٹریٹ کیا جاتا ہے. اسی طرح آپ کے جو یہ ہیں ہیئر ڈفرنٹ جگہ پہ فیس اور باڈی میں جہاں انوانٹیڈ ہیئر ہارمونل چینجز بھی ہیں, ہر انوانٹیڈ ہیئر ہیں وہاں ان کے ہیئر ریموول کرنا. اسی طرح گائنیکولوجیکل, کیونکہ فیمیل جو ہے ہمارے یہاں وہ بہت فیزز سے گزرتی ہے. جب بچی ہوتی ہے اس سے بعد ایک اور فیز آتی ہے ٹین ایج میں, اس میں اس کے ہارمونل چینج, پھر پریگننسی ہوتی ہے, پھر ڈیلیوری ہوتی ہے, پھر بچے کو فیڈ کراتی ہے یہ, پھر مینوپاز آ جاتا ہے. تو عورت مختلف فیزز سے گزرتی ہے, تو اس کی باڈی میں بہت چینجز آتی ہیں. تو اس لیے ایک گائنیکولوجیکل استھیٹک بھی ہوتا ہے جس کو آپ انٹرنلی اس کے باڈی آرگنس کو دوبارہ یوتھفل سٹیج پہ لاتے ہیں. تو وہ ایک اندر بہت بڑی فیلڈ ہے. تو وہ سر سے پاؤں تک میں نے کہا نا ساری چیزیں اس میں نہیں, تو میں نے کہا نا آپ جس طرح سے آپ نے اپنا انٹروڈکشن کیا کہ آپ کو آرٹ سے دلچسپی, ڈیکوریشن سے دلچسپی, آرمی میں گئیں, اس اسٹیشنز پہ, اب اس فیلڈ میں, تو بہت سارے کام کر لیے آپ نے. ایک لوگ ایسے ہوتے ہیں کہ اپنی پوری زندگی میں ایک کام کر رہے ہوتے ہیں, اور کچھ لوگ ایسے ہوتے ہیں اپنی ایک زندگی میں سارے کام کرنے کی کوشش کر رہے ہوتے ہیں. اس کی ریزن ہے کہ ہر کوئی یہ کر سکتا ہے بھائی, ہر کوئی یہ کر سکتا ہے, بیکاز میں سمجھتی ہوں کہ اللہ تعالیٰ نے اشرف المخلوق بنایا ہے, کوئی عام مخلوق نہیں ہے ہم. تو ہم بہت کچھ کر سکتے ہیں, لیکن ہم انیشیٹو نہیں لیتے. ہم سمجھتے ہیں یہ نہیں کریں گے. آپ اس میں ڈوب جا کے تو دیکھیں, اسٹارٹ تو کریں, اس کو کوشش تو کریں لرن کرنے کی. کیوں نہیں اگر آپ لرن کر سکتے تو میں بھی, اگر میں لرن کر سکتی ہوں, باقی ڈاکٹرز, باقی خواتین و حضرات وہ بھی کریں گے, کیونکہ کوئی اسپیشل نہیں ہوں. صرف یہ کہ ایک موٹیویشن, ایک وگر ہونا چاہیے اندر کہ جی مجھے بھی لرن کرنا ہے, مجھے یہ بھی سیکھنا ہے, مجھے یہ بھی سیکھنا ہے, میں کیوں نہیں سیکھ سکتی, یہ بھی انسان ہے. تو اگر آپ کے اندر یہ والی فیلنگ ہے, وہ مجھے میرے والدین سے بہت یہ کانفیڈنس مجھے ملا کہ یہ بھی کرے, یہ بھی کریں, یہ بھی آپ کر سکتے, کیوں نہیں کر سکتے. تو وہ والی جو فیلنگ اور کانفیڈنس ہے, تو میں نے پھر ہر چیز کو جہاں میں نے نہیں بھی آتی تھی سیکھا, کیا اس میں, اور الحمدللہ اللہ تعالیٰ نے اس میں سکسیس دی. اچھا, ایک ریزن میں جاننے کی کوشش کر رہا ہوں, تاکہ جیسے آپ نے کہا آپ میرپور خاص سے نکلیں, آپ کے والد صاحب نے آپ کو سپورٹ کیا, پھر ہسبینڈ ایسے ملے, ساری چیزیں. اب میرپور خاص کی لڑکیاں ابھی بھی اس زمانے میں رہ رہی ہیں جو زمانہ آپ چھوڑ کے گئی تھیں. نہیں, تو فرق کیوں ہے؟ بہت فرق ہے, ابھی بھی بہت فرق ہے. دیکھیں میں جب گئی تھی تو میں آرمی میں جب گئی اور میرا انڈکشن ہو گیا, 4-5 ہزار لوگوں میں سے انہیں 64 اسٹوڈنٹ لڑکے لڑکیاں لینے تھے, تو پورے پاکستان سے, تو سندھ سے, انٹیریئر سندھ سے آئی واز دا اونلی گرل. مطلب وہ جب ہال پورا بھرا ہوا تھا, تو جب وہ پوچھ رہے تھے جنرل صاحب کے اپنا انٹروڈکشن کرائیں, تو سب کرا رہے تھے, میں وہاں سے, میں سرحد سے, پنجاب سے. تو جب میں اٹھ کے بتایا کہ میں میرپور خاص سندھ سے ہوں, تو ایوری بڑی شاکڈ کہ آپ سندھ سے آئی ہیں, آپ سندھ سے آئی ہیں. تبھی تو میں کہہ رہا ہوں کہ ایسے کیوں. ہاں, لیکن اب بہت جا رہی ہیں, اب بہت. اس وقت تو میں اکیلی سندھ سے تھی, اب تو بہت لڑکیاں لڑکے آرمی میں بھی ہیں, ایئر فورس میں بھی ہیں, اب بہت چلے گئے ہیں. لیکن میں لڑکیوں کی بات کر رہا ہوں, لڑکیاں جا رہی ہیں, لڑکیاں بہت گئی ہیں. اس کے بعد بہت لڑکیاں گئی ہیں. میری پوسٹنگ ادھر بدین میں رہی تھی, تو میرے ساتھ بہت ساری لڑکیاں تھیں جو سندھ سے آئی ہوئی تھیں. سو آئی ایم ہیپی کہ اب سندھ سے بہت لڑکیاں جا رہی ہیں. اور مجھے کیونکہ سندھ کا ہو کے انہوں نے بہت آرمی میں اسپیشل کیئر ملتی تھی کہ شی از فرام سندھ, اس کو بلاؤ نا, اس کو بلاؤ, تو مجھے بہت رسپیکٹ دی جاتی تھی. تو آئی ایم سو ماشاء اللہ یہ سارے ادارے اپنے. اچھا ڈاکٹر, ابھی کیونکہ دنیا جا رہی ہے آرٹیفیشیل انٹیلیجنس کے ساتھ ساتھ آرٹیفیشیل بیوٹی کو بھی ساتھ میں لے لیں, کیا کہ جو بیوٹی, جس طرح سے آپ نے اینٹی ایجنگ کی بات کی, اسکن ٹون چینج کرنے کی بات کی, اور لوگ, تو ہم کیا ماڈیفیکیشن میں جا رہے ہیں آہستہ آہستہ؟ یہ وقت کی ضرورت ہے, یہ وقت کی ضرورت ہے. اگر آپ نہیں کریں گے, ایک تو یہ کس میں ضرورت ہے یا کمپلیکسز ہیں, آپ ذرا آپ ان چیزوں سے ہٹ کے میں بتاتی ہوں. دیکھیں اب یہ ہے کہ میں اپنی نانی دادی کو جب دیکھتی تھی, تو وہ 70 سال میں, آپ تو ماشاءاللہ اب بھی دادی ہیں, لیکن آج کل کی دادیاں ایسی ہیں, آج کل کی دادیاں ہونا بھی چاہیے, کیونکہ میں نے اپنی جب دادیوں کو دیکھا تھا تو دے ور ویری گڈ, گلو کرتی تھی اسکن, بال بہت اچھے ہوتے تھے, اور وہ بڑی ایکٹیو ہوتی تھیں. پھر بیچ میں ایک فیز آ گئی جس میں آپ کو 40-50 سال میں آپ کی ہڈیوں میں درد ہو رہا ہے, آپ کی اسکن لوز ہو رہی ہے, آپ کی ڈبل ٹون ہو رہی, بال گرے. 30-40 تو کوئی ایج نہیں تھی, لیکن اس کا ریزن یہ تھا کہ آپ کے سٹریسز, اوور سٹریسز, آپ کے کمپٹیشن کی لائف. آپ دیکھیں گاؤں میں جب پہلے ہوتے تھے تو سب مل کے ایک طرح کھاتے تھے, ایک ہی جیسی زندگی گزارتے تھے. اب بہت ڈسپیرٹی ہے, ایک بہت
اوپر ہے, ایک کے پاس کچھ نہیں ہے. تو یہ اسٹریسز جو ہے وہ بھی آپ کی اسکن میں, آپ کے باڈی میں چینجز لاتے ہیں اور آپ کو ایجنگ کی طرف لے جاتے ہیں. تو اس لیے جو بہت پرانے لوگ تھے وہ بہت ینگ تھے, وہ ہیلدی تھے, بہت ٹف تھے. درمیان میں ایک ایج آئی جو لوگوں کی جس میں وہ ینگ ایج میں ہی اسکن بھی اور باڈی بھی ڈیٹوریٹ ہونا شروع ہو گئی. تو پھر ظاہر سائنس ہر چیز کا سوچتی ہے کہ یہ کیا, تو اس وقت سوچا گیا کہ یہ اتنی ارلی ایجنگ کیوں آ رہی ہے. تو لوگوں میں پھر وہ اینٹی ایجنگ کے ٹریٹمنٹ نکلے, اس کے اوپر ریسرچ ہوئی. لیکن اس میں بہت اچھی بات یہ ہے کہ اب جتنے ٹریٹمنٹ زیادہ آ رہے ہیں وہ نیچرل آ رہے ہیں. بوٹاکس فلر اب تھرڈ ورلڈ کنٹری میں زیادہ آرگینک کی طرف زیادہ, اب آرگینک اب آ رہا ہے, اسٹیم سیل تھراپی, آپ کا پلیٹلیٹس رچ پلازما, آپ کے باڈی کے نئے اپنے باڈی کے سیلز جو آپ کو ریجنریٹ کریں. تو دس از دا نیو مارکیٹ, جو انسان کے اندر کے سیل ہیں اللہ نے جو علم دیا ہے کہ وہ ایکسپلور کر کے اسی سے ٹریٹمنٹ کیا جا رہا ہے. تو دس از ویری گڈ. تو ضرورت اس طرح پڑی کہ یہ کمپلیکس تو بہت کم, لیکن واقعی تبدیلیاں آ گئیں جو ایج سے پہلے تھیں. تو ایج سے پہلے تبدیلیاں آ جائیں تو یار ایج نہیں ہے اور کیوں بال گر رہے ہیں, ایج نہیں ہے, اسکن لوز ہو گئی ہے. تو اس کو پھر ٹریٹ کیا, اس کے اسی سرکل میں پھر وہ لوگ بھی آ جاتے ہیں کہ اچھا ہم تھوڑا بہتر ہو جائیں. اور وہ بھی ہے, کچھ کمپلیکسز بھی ہیں, بیکاز اگر آپ نے اپنے بچی کو بہت اچھی تربیت دی ہے, بہت کانفیڈنس دیا ہے, تو پھر یہ میٹر نہیں کرتا کہ میرا ناک چھوٹا موٹا رنگ گورا, پھر آپ کا کانفیڈنس آپ کو لے کے چلتا ہے. لیکن ہمارے یہاں لوگ اپنے بچیوں کو بس ایک تعلیم دے رہے ہیں, تربیت اور کانفیڈنس نہیں دے رہے. اس کی وجہ سے وہ اپنے آپ کو کمتر سمجھتے ہیں, کسی اینگل کو لے کے بیٹھ جاتے ہیں, ڈپریشن میں سب کچھ. تو پھر اس فیلڈ میں ہم ان کی وہ چیزیں بہتر کرتے ہیں تاکہ وہ زندگی کی دوڑ میں آگے جا سکیں. صحیح. اچھا ڈاکٹر, ابھی آپ کے پاس جیسے آپ نے فیلڈ کی بات کی جس میں آپ نے PRP کی بھی بات کی, آپ کے پاس تو ینگ کپلز زیادہ آتے ہوں گے نا جن کی شادی ہونے والی ہوگی کہ ہم 1.5 مہینے کے بعد ہماری شادی ہے, ہمیں ایسا فٹ کر دیں کہ بس چینج ہو جائے. میرے پاس اولڈ کپل زیادہ آتے ہیں. اچھا اولڈ کپل, یہ حیرانی کی بات ہے. وہاں آتی ہے. دیکھیں جی 40s 50s میں بال ختم ہونا شروع ہو جاتے ہیں, اسکن سیگنگ شروع ہو جاتی ہے, آپ کی جو کلر کمپلیکشن ہے اس میں ایج اسپاٹ آنا شروع ہو جاتی ہے, اوبیسٹی ہو جاتی ہے, اوبیسٹی ہو جاتی ہے. تو اوبیسٹی کا تو کوئی علاج بتائیں جو ٹائرز آ جاتے ہیں. ویسے تو بہت سارے علاج ہیں, لیکن آئی مسٹ سے کہ اوبیسٹی کی وجوہات بہت ہیں. اوبیسٹی کسی ایک وجہ سے نہیں ہوتی, ہر شخص کی اوبیسٹی کی وجہ ڈفرینٹ ہے. کسی کی ڈائٹ غلط ہے, اس کو اوبیسٹی ہو رہی ہے. کسی کی ڈائٹ ٹھیک ہے لیکن اسٹریس بہت ہے, اس سے اوبیسٹی ہو رہی ہے. کسی کو اسٹریس نہیں ہے بٹ اس کی جینیٹکس ہے, تھرو اس کے پیرنٹس کے تھرو آ رہا ہے, وہ ہو سکتی ہے. کسی کے اندر ڈیزیز ہے, ہائپوتھائرائڈزم ہے, کوئی کورٹیسول ہارمون, کوئی ہائپو کورٹیسول ہارمون ہے, کوئی اور ڈیزیز ہیں جو اس کو کر رہی ہیں. سو دیر آر ملٹیپل فیکٹرز. کسی کا لائف اسٹائل ایسا ہے کہ وہ نہیں بیٹھا بس لکھ رہا ہے, کر رہا ہے. تو یہ ڈفرینٹ وجوہات ہیں اوبیسٹی کی, موٹاپے کی, اور ہر وجہ کی اپنی ٹریٹمنٹ ہے. میں نے 1-2 یوٹیوبس میں بھی اپنے بھیجے جس میں میں نے اوبیسٹی اور اس میں کرتی رہتی ہوں. تو اس میں نے ساری ریزنز بتائیں. کچھ میڈیسنز ایسی ہیں, کوئی ہم دوائیاں کھا رہے ہیں بڑے مزے سے, ڈپریشن کی دوائیاں کھا لی ہیں, نیند کی گولیاں کھا لی ہیں, ایون الرجی کی گولیاں, یہ سب موٹاپا کرتی ہیں. تو ہمیں یہ بھی نہیں پتا ہم کیا کھا رہے ہیں. تو موٹاپے کی بہت وجوہات ہیں. تو جب پیشنٹ آتا ہے تو اس سے پوری ہسٹری لی جاتی ہے, پھر اس کے ٹیسٹ کرائے جاتے ہیں, پھر ہمیں پتا ہوتا ہے کہ پیشنٹ کیا کھا رہا ہے, دوائی کیا لے رہا ہے, لائف سٹائل کیسا ہے, اور جسم کیسے کام کر رہا ہے ٹیسٹ میں. پھر ہم دیکھتے ہیں وجہ کیا ہے اور پھر اس کو ٹریٹ کیا جاتا ہے. تو دس از دا سائنٹیفک وے. کافی چیزیں ایسی سمپل ہوتی ہیں لیکن کرنے میں ایسا نہیں ہے کہ سب کو بولو کھانا چھوڑ دو, ایزی نہیں ہوتی. ہاں جیسے کہتے ہیں کہ مارننگ واک از سو سمپل بٹ ناٹ ایزی. اٹس ناٹ ٹرو. کہ سمپل چیزیں جتنی بھی ہیں آپ کو نظر سمپل آتی ہیں, لیکن ایزی نہیں ہوتی وہ اس طرح سے. اچھا چیلنجز کیا ہیں اب؟ نمبر 1 ایز اے میں پوری اپنے ملک کو دیکھتی ہوں تو آئی مسٹ سے سب سے بڑا چیلنج, جیسے میں نے موٹیویشنل ایجوکیشن میں بھی کیا ہوا ہے, ہیلتھ کی ایڈمنسٹریشن اور ہیلتھ کے اس میں, تو آئی مسٹ سے ہیلتھ اینڈ ایجوکیشن, دیز آر دا بگیسٹ چیلنجز جو ہمیں فیس کر رہے ہیں ایز اے قوم. اگر آپ ان 2 کو کر لیتے ہیں, ہر گھر خوشحال ہو سکتا ہے, ہر گھر. اور ہم بہت پروگریس ہے, ہم بہت کمال کی نیشن ہے. ہمارا ایک بچہ بچی کمال ہے, مطلب ان کو آپ بٹھا کے جب ایکسپلور کرتے ہو تو کمال بچہ ہے, مطلب اپنی مشکلات سے نکل کے بھی وہ ایسے میریکل اور ایسے کارنامے دے دیتا ہے. تو اگر آپ ان کو تھوڑا سا ایجوکیشن اور ہیلتھ کی فیسلٹی دے دیں تو میں کہتی ہوں آپ کا ملک کسی دنیا کے کسی اس سے پیچھے نہیں رہے گا. یہ 2 بہت بہت بڑے چیلنجز ہیں, اور ان کے لیے تو ایک
इमरजेंसी हेल्थ वो जो है ना वो, और इमरजेंसी एजुकेशन का वो इमरजेंसी लगा देनी चाहिए आई मस्ट से, बिकॉज इतना ज़्यादा ज़रूरी है। और ये सिर्फ हमारे हमसे नहीं, हमारे मतलब कुरान में, सारी इस्लामी किताबों में देखें ना, ज़बूर, इंजील, सब में अल्लाह ताला ने फरमाया है कि इल्म हासिल करें, सेहत अमानत है, उसका ख्याल करें। तो ये अच्छी सेहत अच्छे जहन को पैदा करती है। तो अगर आपकी सेहत अच्छी नहीं है तो आपकी सोच अच्छी नहीं है, आप बीमार सोच के साथ काम नहीं कर सकते। सो दीज टू आर द बिगेस्ट चैलेंज। उम्मीद क्या है आपकी नज़र में, जिस तरह से चैलेंजेस हैं? तो नहीं उम्मीद, बिकॉज मैंने आपको अभी बोला कि मेरे मुल्क के जो नौजवान बच्चे बच्चियां सारे कमाल है, उनकी काबिलियत कमाल है, उनके अंदर हुनर कमाल है, उनके अंदर जो जज्बा कमाल है, बस उसको यूज़ करके और डायरेक्शन देने की ज़रूरत है। सो मैं बहुत पुरुमीद हूँ, बहुत पुरुमीद हूँ। मैं भी तो आपके सामने बैठी हूँ, सिंध की इंटीरियर से, मीपू खास से एक लड़की बच्ची पढ़ी, सब कुछ हो गया, आई एम सिटिंग हेयर। तो ये मेरे मुल्क का ही है, ये मेरे सिंध का कमाल है कि मैं यहाँ बैठी हुई हूँ। तो वाई नॉट ऑल दोज मेरे और जो मेरे बहन भाई हैं वो क्यों नहीं? तो इसलिए नाउमीद बिल्कुल नहीं हूँ, क्योंकि मैंने बच्चों से मिली हूँ, लोगों से मिली हूँ, बहुत जज्बा, बहुत उनके अंदर काबिलियत है, बस थोड़ी डायरेक्शन और थोड़ी सी गाइडेंस करने की ज़रूरत है, ये कमाल कर जाएंगे। अच्छा, अभी जिस तरह से हम देख रहे हैं पाकिस्तान की पॉपुलेशन को 52-53% तो ख़वातीन है, और विमेन एम्पावरमेंट पे इतना काम नहीं हो रहा हमारे पास, ये क्यों है? ये कहाँ, इसको आप कहाँ देखती हैं? क्योंकि आप तो मुख्तलिफ एक्सपीरियंस रखती हैं। इसलिए नहीं हो रहा, नंबर वन कि कोई भी बच्चा या बच्ची जो भी हो, पहला लेसन अपने घर से लेके आता है। सबसे पहले जो एम्पावरमेंट है वो आपके घर से शुरू होती है। हमारे घर का जो माहौल है यूजुअली कि मतलब जिस तरह हम आपने देखा ही है और हम देख भी रहे हैं इसमें कि फ़ीमेल को स्नब कर दिया जाता है, चाहे वो बीवी है, बहन है, बेटी है, तुम चुप रहो, तुम तो लड़की हो, तुम्हें नहीं पता। तो आप ये नहीं सोचते कि उसको नहीं पता तो उसको बताइए, क्योंकि ये तो नस्लों की परवान चढ़ाने वाली सोर्स है। इसने ही तो आगे के बच्चे अगर आपने इसको कर दिया तो फिर आगे वाला जो बेटा या बेटी जिसको भी जन्म देगी और परवरिश करेगी वो भी ऐसा होगा। तो अपने घर में औरत को इज्जत दीजिए, अगर उसको कोई चीज़ नहीं पता उसको बताइए, उसको घर में अथॉरिटी दीजिए, बेटी है, बहन है, बीवी है, माँ है, उसको घर में रिस्पेक्ट और अथॉरिटी दीजिए। जब आप वो देते हैं तो उसके इर्द गिर्द जो बच्चे या उनके इर्द गिर्द जो नस्लें हैं वो फिर देखें कितनी कॉन्फिडेंट फील करते हैं। एक कॉल ले लेते हैं उसके बाद। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा तारुफ कराए जो पंहिंजो। एजाज सिंह कोसी ॻाल्हायो हैदराबाद मां। जी अदा एजाज, छा चवंदा? मैडम साहब चए थी त एजुकेशन हेल्थ जो मामलो पाकिस्तान जे लाइ तमामु सुठो आहे। जी जी, एजुकेशन त तमामु घणी आहे पाकिस्तान में, हिन को शक कोन्हे, लेकिन जॉब जेको आहे बिल्कुलु ई कोन्हे पाकिस्तान में, जंहिं जेके रोज़ानी असांजा नौजवान ख़ुदकशी करे मजबूर आहिनि। त असां मां तव्हां शायदि दादू जो आहियां तव्हांजो मां सही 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 सम्झो त मैडम इन सिलसिले तो ऑन एयर को मैसेज असांजी हुकूमत जे वक़्त खे त घटि में घटि असांजे नौजवाननि खे जॉब त मिले, जेके वेठा पढ़ी लिखी ऐं वालदेन जा करोड़ रुपया ख़र्चे वेठा वेचारा उहे। तव्हांजी ॻाल्हि सही आहे पंहिंजी जाइ ते, समझी तव्हां बि आऊं तो सिंधी तव्हांखे ईंदी आहे। एजुकेशन तो आहे पर जॉब्स कोन्हनि खे, जॉब्स नहीं मिल रही हैं इनको। देखिए जॉब मुझे एक तो ये कि मैं अभी जॉब नहीं कर रही, मैं जॉब नहीं कर रही, मैं अपना कर रही हूँ ना, ठीक है। तो अगर मुझे जॉब नहीं मिल रही तो क्या मेरी तालीम ने मुझे इतना नहीं सिखाया कि मैं अपना सेटअप स्टार्ट कर सकूं, जिसमें गवर्नमेंट बहुत फेवर कर रही है कि छोटे छोटे सेटअप लगाए, हम आपको फेवर करेंगे। तो इल्म का, तालीम का मतलब ये कभी नहीं होता कि आपको नौकरी मिल जाए। आपने तालीम का मतलब क्या, नौकर तैयार करने हैं आपने। तालीम का मतलब है आपने लीडर तैयार करने हैं, आपने क्रिएटिव लोग तैयार करने हैं, आपने बिजनेसमैन बिजनेस वुमेन तैयार करनी है। आपके पास जो तालीम है जिसमें आप अच्छे हैं वो काम शुरू कर देना, आप क्यों वेट करते हैं कोई आपको नौकरी दे। सही बात। आखिर में पैगाम क्या होगा आपका? मेरा ये पैगाम यही होगा कि जितने भी मेरे मुल्क के ख़वातीन और मर्द हजरात हैं, सब अपने बच्चों को अपने घर में तालीम और सेहत की सहूलियात से आरास्ता करें और कॉन्फिडेंट दें, ख़ास तौर पे बेटियों को औरत को कॉन्फिडेंट दें, जो कि आगे आने वाली नस्लों की परवान चढ़ाने की ज़िम्मेदार है। फिर आप देखें हमारा मुल्क कहाँ खड़ा होता है। थैंक यू वेरी मच डॉक्टर इशरत, बहुत अच्छा लगा हमें आपसे मिलके और बहुत अच्छी ज़बरदस्त बातें की आपने, डिफरेंट एक्सपीरियंस ही भी मिसाल केर असां हमेशह चवंदा आहियूं त असां वटि ज़बरदस्त शानदार मिसाल केर कुछ करे सके। तो थैंक यू वेरी मच अगेन। आपके लिए हमारे पास गाना है जो लाजो भाई सुनाए गए हमें।
ठीकु आहे, ऐं मूंखे ॾींदा इजाज़त, इंशा ताला तव्हां सां थींदी सुभाणे मुलाक़ात, तेसीं ताईं दुआ में ज़रूरु यादि रखिजो। मुंहिंजी तरफ़ां अल्लाह हाफ़िज़।